ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम। भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। महंत श्री प्रेमगिरी जी महाराज की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। राधा कृष्ण भगवान की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सभी बोलो, सभी बोलो भगवान का नाम। जय जय राम। श्री राम जय राम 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 जय जय राम। श्री राम जय राम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राधे श्याम बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। मुझ पापी को तारो राम। देर न लाओ मेरे भगवान। देर न लाओ मेरे भगवान। जल्दी आओ सीताराम। जल्दी आओ सीताराम। सीताराम बोलो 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 सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। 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 सीताराम। इस भारत देश दा राजा हा, बड़ा अच्छा राजा, जिसी मां दे गर्भ विच भगवान दे दर्शन होई गे। पांडवें दा पोतरा हा। इक दिन राजे परीक्षित गी सराप लग्गी। 45 साल उम्र। कि जा राजा, अज्ज तूं 7 दिनें बाद तूं सप्प लड़ियै मरी जागा। बस ओह् मरने दा नांऽ सुनेआ ते भगवान चेता आई। जेह्ड़ा इंसान मरना भुल्लियै, जिसी मरना याद ऐ, उसी रब्ब दा नांऽ याद ऐ। उस समें राजा परीक्षित ने सुखदेव मुनि कोलों एह् 7 दिन भागवत कथा सुनी और 7 दिनें च मोक्ष प्राप्त कीता। राजा ते जींदा तरेआ, धुंधुकारी मरियै ते प्रेत बने दा हा, ओह् बी इस कथा गी सुनियै ते भगवान दे घर चली गेआ। एह् भागवत कथा मोए दे बी तारी ओड़दी ते जींदे बी तारी ओड़दी, जे बंदा कोई सुने ते तां। राजा परीक्षित ने अपने सतगुरु सुखदेव मुनि अग्गे प्रश्न कीता कि गुरुदेव, परमात्मा कि'यां एह् संसार बनांदा ते कि'यां बनाइयै ते इस संसार दे विच ओह् छप्पी जंदा? सुखदेव भगवान आखा दे कि परमात्मा जिसलै महाप्रलय होई जंदी, सब कुछ खत्म होई जंदा, एह् धरती बी नेईं रौंह्दी, सूरज चन्न बी नेईं रौंह्दे, इक रब्ब रौंह्दा परमात्मा। उस परमात्मा दे मना विच संकल्प आंदा कि की निं मी इक दा अनेक होई जां, थोह्ड़ी जेही बाज मुट्टी करे, थोह्ड़ी जेही मुट्टी बाज। उस्सा समें भगवान दी नाभि विचों इक कमला दा डंडी निकलदी ते दूर जाइयै इक कमला दा फुल्ल खिलदा। उस कमला दे फुल्ला विच इक पुरश पैदा होंदा, जिदे चार मुख होंदे, ओह् ब्रह्मा होंदा। हुन इक दे दो होई गे, एह् दुनिया कि'यां बनी? भगवान ब्रह्मा गी आखदा कि हुन तुम्मी एह् सृष्टि बना। तो ब्रह्मा जी दी ड्यूटी लगदी ऐ सृष्टि बनाने दी। ब्रह्मा दी बनाई दी सृष्टि दा पालन करदे भगवान विष्णु और संहार करदे रुद्र। इक दे गै त्रै देवता होई गे। उ'ऐ परमात्मा ब्रह्मा बनियै दुनिया बनांदा, विष्णु बनियै ओह्दा पालन करदा, शंकर बनियै ते ओह्दा संहार करदा। इक गै परमात्मा ते त्रै रूप होई गे। ब्रह्मा ने पैह्ले मानसिक सृष्टि त्यार कीती, देवता बनाए, सत्त ऋषि बनाए। जिसलै दिक्खेआ कि इंदी वृद्धि निं होआ दी, फिर आकाशवाणी होई कि ब्रह्मा, मैथुन सृष्टि त्यार कर। उसलै ब्रह्मा दे चिंतन करदे सज्जे पासे दा इक पुरुष पैदा होया, खब्बे पासे दा इक स्त्री पैदा होई। एह् दुनिया दा पैह्ला पुरुष ते पैह्ली स्त्री होई। उस पुरुष दा नां होया स्वायंभुव मनु, स्त्री दा नां होया शतरूपा। पैह्ला राजा होया। ब्रह्मा ने अग्गें उ'नेंगी बी आखेआ कि तुस बी सृष्टि बनाओ। ओह् राजा आखा दा, "पिता जी, सृष्टि ते बनागे, पर पैह्ले धरती चाहिदी।" उसलै धरती है नहीं, एह् पृथ्वी है नहीं। इस पृथ्वी गी हिरण्याक्ष ने छपाली ओड़े दा, एह्दे पर कब्जा करी लेदा। हिरण्याक्ष इक राक्षस होया, जिन्न सारी धरती जेह्ड़ी खोइयै ते समुंदर च छपालियै ते ओह्दे उप्पर कब्जा करी लेआ। कब्जा कौन करदा? जेह्ड़ा राक्षस होंदा। इस धरती पर मी कल्ला रवां, जेह्ड़ा कल्ला गै भावना रखदा, ओह् राक्षस बंदा होंदा। जेह्ड़ा बंडियै खंदा, ओह् देवता होंदा। भगवान कृष्ण दी लीला तुस दिक्खो कि जो कुछ खादा, उन्नै बंडियै खादा। बंडियै खाने कन्नै ओह् द्वारकाधीश बनी गेआ। कल्ले खाने आह्ला बंदा गरीब होई जंदा। मनु ते शतरूपा ब्रह्मा गी आखा दे कि पैह्ले धरती देओ ते फिर भी सृष्टि बना। हून धरती जेह्ड़ी ऐ, ओह् पताल च छपाली दी हिरण्याक्ष ने। छपाली दी गै निं छड़ी, ओह्दे दुआले गंद सुट्टी ओड़े। गंद, चर्बी, मल मूत्र, कि कोई लेई निं जाए। इन्नी गंदी जगह इस धरती गी छपाले दा हा उस राक्षस ने। छपालियै ते उप्पर गंदा कन्नै खट्टी ओड़ी दी। हून गंदगी कौन फरोलदा? सूर। इस करियै भगवान गी सूरा दा अवतार लैने पे। जिसलै मनु शतरूपा ने आखेआ कि मिगी धरती लेआई देओ, फिर मी दुनिया बना। तो ब्रह्मा ने भगवान दा ध्यान कीता, नारायण गी याद कीता, भगवान गी याद कीता। हे प्रभु, तुसें मेरी सेवा लाई, सृष्टि बनाने दी धरती चाहिदी, धरती ते इस मौके है नहीं। ध्यान करदे करदे उस कमला दे फुल्ला पर ब्रह्मा गी निच्छ आई। निच्छ औंदे नक्का बिच्चों इक सूरा दा बच्चा पैदा होई गेआ। ओह् दिखदे दिखदे हाथिया जेड्डा होई गेआ। दिखदे दिखदे प्हाड़ा आंह्गर लेखा बनी गेआ। ब्रह्मा बी र्हान होई गेआ, कमला पर, फुल्ला दे उप्पर बैठे दे देवता, ऋषि बी र्हान होई गे कि केह्ड़ी चीज पैदा होई गेई। असें ते भगवान गी याद करा दे, पर एह् कु'न आई गेआ सामने? ओह् सूर बोलेआ, "ब्रह्मा, मिगी किस लेई बुलाया?" ब्रह्मा आखा दे, "महाराज जी, दस्सो कि तुस है कौन ओ?" भगवान आखा दे, "पहचानेआ निं ऐ?" आखन लगे, "नेईं, मी उ'ऐ आं जिसी तुस याद करा दे।" आखा दे, "अस ते नारायण गी याद करा दे हे, अस ते हरि भगवान गी याद करा दे हे।" उन्न आखेआ, "हरि ते मी ऐ, नारायण ते मी ऐ। भगवान, थुआड़ा मूंह ते बड़ा सोह्ना, पर एह् सूर बनियै तुस की आए?" भगवान ने अवतार लेआ, बराह अवतार। बोलो, बराह भगवान, बड़ा बड्डा बराह बनियै भगवान, बड़ा बड्डा सूर बनियै भगवान। कैली सूर बने? ब्रह्मा पुच्छा दे, "भगवान, तुस सूर बनने दी तुसें केह् लोड़ पेई?" भगवान आखा दे, "जि'यै लेआ समां होए, इ'यै लेआ मिगी अवतार लैने पौंदे।" इस मौके ब्रह्मा, तुगी धरती दी जरूरत ऐ, ते धरती हिरण्याक्ष ने इन्नी गंदी जगह संभाली दी ऐ, इन्नी गंदी जगह संभाली दी ऐ, चर्बी, मल मूत्र दे बिच खट्टी ओड़ी दी ऐ। ते उस गंदगी गी फरोलदा सूर, तां करियै में सूरा दा अवतार लेआ। बराह अवतार, बड़ा बड्डा बराह बनी गेआ कृष्ण। बड्डे बड्डे दंद ते सूरा दे, तुसें पता, जेह्ड़ी अग्गें सुंड होंदी, ओह्दे कन्नै ओह् धरती फाड़ी ओड़दा। जंगली सूर बनियै भगवान सामने आइयै आखन लगे, "दस्सो केह् कम्म ऐ?" ब्रह्मा ने आखेआ, "प्रभु, धरती लियाई देओ ते फिर मी दुनिया बना, कुतै रक्खनी बी ऐ।" भगवान ने समुंदरा दे विच छाल मारी, सुंडा कन्नै पानी ल्हांदे, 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 ल्हांदे भगवान पताल च चली गे। उत्थे जाइयै सुंडा कन्नै धरती गी तुप्पा दे भगवान, सूंघी सूंघियै। सूर दिक्खेओ तुस, सूर दिक्खे दा निं तुसें? दिक्खेओ, इ'यां, इ'यां सूंघदा ऐ धरती, इ'यां, इ'यां सुंडा कन्नै ल्हाई ल्हाइयै ते उसी इ'यां सूंघी सूंघी चलदा ऐ। इ'यां भगवान धरती तुप्पा दे उस पानिया दे बिच जाइयै, सुंडा कन्नै फरोला दे गंदगी गी। हिरण्याक्ष इन्ना पापी ही जिन्न धरती गी सपाले दा हा ते कब्जा कर लेदा। आखा दा, "ना देवतें गी देनी, ना मैं मनुक्खें गी देनी, मी कल्ले ने रौह्ना इस धरती पर।" एह् राक्षस सुभाऽ दे लोक होंदे जेह्ड़े कब्जा करने आह्ले। एह् धरती भगवान दी ऐ, कुसै बंदे दी नेईं ऐ। इसी मेरी आखना बी हैनी। एह् धरती भगवान ने 84 लक्ख जोनियें दे रौह्ने लेई इक सरां बनाई। सरां कुसी आखदे? जित्थै आने जाने आह्ला सिस्टम लग्गे दा होऐ। परमानेंट इत्थै कोई निं रौह्ने आह्ला। गिनती दे साह् न, जेह्दे जेह्दे मुकदे जा दे, ओह् इत्थूं जंदा जा दा, नमें आई जा दे। सरां बिच बी इ'यै हाल होंदा। इसी मेरी मेरी आखना फसने आह्ली गल्ल ऐ। मेरा ऐ ते कुस दुनिया च ओह् राम दा नाम। हून तुस कीर्तन करा दे हे ना, "श्री राम जय राम जय जय राम"। इस कलयुग विच सब तू अगर असली चीज कोई ऐ ते ओह् भगवान दा नाम। बाकी हर कुसै च मलावट होई आई। इक भगवान दा नाम जेह्दे विच कोई मलावट नहीं। दुद्धें च मलावट होई गेई, बर्फी च मलावट होई गेई, पनीरा च मलावट होई गेई, हर इक चीज च मलावट लब्भग। कोई चीज तुसें शुद्ध नहीं लब्भग। अगर शुद्ध सिर्फ रेही ऐ ते श्री राम जय राम जय जय राम। राम दा नाम खूब जपना, एह्दे च कोई मलावट नहीं। जेह्ड़ा जेह्ड़ा राम राम जपी गेआ, ओह् मरेआ नहीं, अमर होई गेआ। हिरण्याक्ष ने उस धरती पर कब्जा कीते दा हा, आखा दा भी कुसै गी नहीं रौह्ने वास्ते देनी, कल्ले ने रौह्ना। एह् जेह्ड़े राक्षस वृत्ति दे लोक होंदे, एह् केह्ड़े लोक होंदे? कब्जा करी लैंदे जमीनें पर। एह् मेरी, एह् मेरी। हिरण्याक्ष दे गै भ्राऽ होंदे। पर भगवान आखदा, "एह् धरती कुसा दी निं ऐ, मेरी ऐ। धरती सारें दी मां ऐ। सारी दुनिया गी रुट्टी देआ दी ते फिर मां निं ऐ? धरती निं होवे ते खाना केह्?" इसी मेरी आखना बी पाप ऐ। एह् भगवान दी ऐ। उस्सै समें महाराज जी, बराह भगवान ने सुंडा कन्नै गंद फरोलेआ ते बिच्चा धरती कड्ढी। एह् धरती उस गंदगी चों बाहर कड्ढी, बड़े सोह्ने एह्दे च नदियां, समुंदर, सरोवर, झरने, वृक्ष, बड़ा सुंदर धरती दा स्वरूप। भगवान ने सारी धरती गेंदा आंगर चुक्की ते अपनी सुंडा पर रक्खी। किड्डा होग ओह् भगवान? अस लोक भगवान दा मकाबला करना चाह्न्ने आं? नेईं। भगवान सर्वशक्तिमान, जेह्ड़ा सारी धरती गी गेंदा आंगर चुक्की लै दा, ओह्दे अग्गें 27 किलोमीटर जां 21 किलोमीटर गोवर्धन प्हाड़ गेआ हा। जे उन्नै गोवर्धन प्हाड़ 27-28 किलोमीटर चीची उंगली उप्पर चुक्केआ, ते उन्नै ते पैह्ले सारी धरती चुक्की दी ऐ। इ'यां गेंदा आंगर धरती साढ़े उप्पर रक्खी लेई। कु'न? कृष्ण ने। जिसलै अवतार लेआ, भगवान केईं रूप बदली बदली आवा दा। कुतै बाराह बनियै आई जा दा, कुतै नरसिंह बनियै आई जा दा, कुतै बामन, कुतै परशुराम। जिसलै बी इस धरती दा बैलेंस खराब होंदा, उसलै गै ओह् धरती पर आई जंदा। जिसलै मेरी मेरी लोक आखन लगी पौंदे, फिर ओह् आई जंदा धरती पर। मेरा राम दा नाम, कृष्ण दा नाम, होर कुछ नहीं है। साढ़ा कमाए दा पैसा साढ़े कन्नै गेटा सिद्धा नहीं जाना, पर उस पैसे कन्नै जेह्ड़ा तुस पुन्न करगे ओ, ओह् थुआढ़ा, ओह् थुआढ़ा। जेह्ड़ा अंदर पेदा पैसा, ओह् थुआढ़ा नहीं, ओह्दे कन्नै जेह्ड़ा तुस पुन्न करा दे ओ, ओह् थुआढ़ा। पुन्न अग्गी च बी नहीं सड़ना, पुन्न बंदे दे कन्नै चली जाना। धन कट्ठा करने कोलू पुन्न कट्ठे करने। पुन्न जेह्ड़े इंसान गी सुखी करदे ते पुन्न गै बंदे गी अमीर करदे। जिंदे पुन्न नहीं, ओह् अमीर होई गै नहीं सकदे। समझदार स्याने लोक इस करियै दान पुन्न करदे न, जि'यां तुस करा दे ओ। में दिक्खा दा 3 सालें च एह् सब कुछ बनेआ ऐ, नेईं ते पैह्ली बारी में आया ते उप्पर कुछ नहीं ऐ। बरखा पवा दी ही ते कोई उद्धर नुक्करा लग्गे दा हा, कोई उद्धरा नुक्कर लग्गे दा। 3 सालें च दिक्खा दे ओ तुस, हून सना दे हे कि इस साला च कोई 15 लक्ख रपेआ लग्गेआ। ते पिंडा गै लग्गा, कोई बाह्रा थोड़े लग्गा, ग्रां आह्लें गै लाया ना। पिंडा थुआढ़े दा गै ओह् पैसा निकलेआ। इक साल दे अंदर 12, 13, 15 लक्ख रपेआ लग्गी। ते 3 साल बी होई गे होंदे, 3 सालें च दिक्खो किन्ना कुछ बनी गेआ। बस इ'यै भगवान कोलू मंगना, भगवान साढ़ा पैसा चंगी जगह लगदा, परोपकार च लग्गे, अच्छी जगह लग्गे, इ'नें रोगें बमारियें कोलू साढ़ी खलासी होवे ते इद्धर लाई लै, इद्धर जिन्ना मर्जी लाई लै, गलत जगह नहीं लाया। ते ओह् लाया तुसें, लब्भा दा, लग्गे दा बी लब्भा दा, लग्गे दा बी लब्भा दा भाई। बड़ी मेहनत कीती ऐ तुसें, बहुत हिम्मत कीती ऐ 2-3 सालें च। गंद कड्ढी ओड़ेआ मंदरा दा। बस इ'यां गै करदे रवो। एह् जेह्ड़े पुन्न न, एह् पैसे विद सूद तुसें गी लब्भी जानी। तां भगवान आखा दा, जेह्ड़ा दान निं करदा, ओह् गरीब गै रौंह्दा। कलयुग बिच धर्म दा इक्को पैर बचे दा, सिर्फ दान। त्रै दे अग्गें गै तोड़ी ओड़े दे कलयुग ने। त्रै पैर ते धर्म दे अग्गें तोड़ी ओड़े दे न कलयुग ने, इक बचे दा ऐ, सिर्फ दान। एह् दान गै लोक करा दे ते बचा दे। जेह्ड़ा दान नेईं करदा, ओह्दी हालत दिक्खेओ केह् होंदी, एह् बी चैक करी लैएओ तुस। दान नेईं करने आह्ला बंदा तरक्की करी गै निं सकदा इस कलयुग च। इस कलयुग च उ'ऐ बंदा तरक्की करग जेह्ड़ा दान करग, क्योंकि इक्को पैर ऐ बचे दा। धर्म दे चार पैर न, सत्य, दया, तपस्या ते दान। कलयुग च सत्य बी निं रेहा, सच्च बी कोई निं बोला दा, बलोंदा गै निं। सच्च बोलगे ते भुक्खे मरी जागे, क्योंकि झूठा दा गै जमाना ऐ। दया कुसै अंदर निं रेही, कोई कोल करलांदा रौह्ग, कोई मतलब निं। दूआ पैर बी गेआ ते त्री तपस्या कोई निं करा दा। कु'न ऐ तपस्या करा दा? इस कलयुग च कु'न ऐ तपस्या करा दा? तिन्न पैर टुट्टी गे धर्म दे। तपस्या करनी कुत्थूं ऐ? 2 घैंटे निं बौह्न होंदा। बराह भगवान ने सारी धरती गेंदा आंगर चुक्की, अपनी दाढ़ें पर रक्खी लेई। विचार करो कि परमात्मा च किन्नी शक्ति ऐ। परमात्मा गी कोई केह् चीज ऐ, कक्ख बी नेईं। सारी धरती, जेह्ड़ी धरती इक साढ़ा भारत देश निं, जिन्नी बी धरती ऐ, इ'यां गेंदा आंगर चुकदे भगवान ते दाढ़ें उप्पर रक्खी लैंदे। हिरण्याक्ष ने जेह्ड़ी छपाली दी ही, ओह् धरती चुक्कियै भगवान आवा दे हे ब्रह्मा गी देने वास्ते। रस्ते च हिरण्याक्ष मिली गेआ। हिरण्याक्ष आखा दा, "तू मेरी धरती लेइयै कुत्थै जा दा? एह् ते मेरी ऐ।" तू बगैर युद्ध कीते दे इसी कि'यां लेई जाना? उन्न आखेआ कि लड़ाइयें झगड़ें च कक्ख निं रक्खे दा, तू अपने रस्ते जा दा। एह् धरती सारें वास्ते ऐ, तेरी कल्ले। आखा, "नेईं, मेरे कन्नै लड़।" उसलै बराह भगवान ने धरती छोड़ी ते हिरण्याक्ष कन्नै युद्ध कीता। हिरण्याक्ष गी मारेआ भगवान ने, बराह भगवान ने। कृष्ण गै बराह बनेआ। कोई बराह, एह् निं कि कोई कृष्ण कोलू अलग, कृष्ण ने गै बराह रूप धारेआ। हिरण्याक्ष गी मारियै ते एह् धरती इस पानिया पर छोड़ी। ब्रह्मा गी आखेआ कि हुन तू दुनिया बना ते एह्दे पर छोड़दा जा। 84 लक्ख जोनियां बनाइयै एह्दे पर छोड़दा जा। सब कुछ धरती पर ऐ ते सारें गी गै धरती पाला दी, जानवरें गी बी धरती पाला दी, पक्षियें गी बी धरती पाला दी, मनुक्खें गी बी धरती पाला दी। देवते बी इस धरती पर गै पला दे। इस करियै इसी मां आखेआ। जिसलै ब्रह्मा गी देइयै भगवान जान लगे ना, ते जि'यां पानी हिल्ला दा हा, इ'यां धरती हिल्ला दी। पानिया पर ते ऐ, एह्दे ख'ल्ल पानी ऐ, पानिया दे उप्पर एह् धरती रक्खी दी भगवान ने। जि'यां पानी हिल्ला दा, इ'यां धरती हिल्ला दी। ब्रह्मा आखन लगे, "प्रभु, पैह्ले इसी इक जगह खलारी आओ, जे हिलदी रेही ते सृष्टि कि'यां बनांग में?" भगवान ने इस धरती विच आत्मा पाई। एह् धरती पानिया पर खड़ोई। जि'यां साढ़े बिच आत्मा पाई दी ना, इ'यां धरती बिच बी आत्मा ऐ। अस अगर हिल्ला झुल्ला दे आं ते आत्मा कन्नै हिल्ला दे। जिस दिन साढ़े चों आत्मा कड्ढी लैनी ते शरीर बी हिल्लना बंद करी जाना, एह् शरीर बी मिट्टी बनी जाना। इस धरती च आत्मा ते तां अस बीऽ खलारी जन्ने, ओह् पौधा बनदी, ओह्दे उप्पर फल लगदा। जे आत्मा निं होवे ते कि'यां बीऽ पौधा बने? जेह्ड़ी आत्मा साढ़े बिच ऐ, उ'ऐ आत्मा इस धरती बिच। आत्मा गै परमात्मा ऐ। जिसलै भगवान ब्रह्मा गी धरती देइयै जान लगे ते धरती माता प्रकट होई, स्त्री दा रूप बनाइयै ते प्रकट होई। बड़ा सुंदर रूप धरती माता दा। भगवान गी आखा दी, "हे प्रभु, मिगी तुस छोड़ियै जा दे ओ, अग्गें मेरे उप्पर बड़े-बड़े पापी होने, मिगी उ'नें पापियें दा भार लग्गना ते मेरी रक्षा कु'न करग?" भगवान आखन लगे, "चिंता निं कर, जिसलै तेरे उप्पर पापी होआ करङन, उसलै में बी अवतार लै करङ।" धरती माता आखा दी, "अग्गें रावण औना, कुंभकर्ण, कंस, एह् पापी सारे, उल्लै मेरी रक्षा कु'न करग?" भगवान ने आखेआ, "चिंता निं कर, मी कुतै राम बनियै, कुतै कृष्ण बनियै, कुतै परशुराम बनियै अवतार लै। जिसलै तू मिगी बलागी, उसलै गै मी आई जा कर। अपने पवित्र चरणें कन्नै तुगी पवित्र करा करङ।" धरती माता गी भगवान वचन देई कि जिसलै तू बलागी, उसलै में बी I जा करङ। आखन लगी, "प्रभु, मेरी बी पूजा होनी चाहिदी, जि'यां देवी देवतें दी पूजा होंदी, इ'यां मेरी बी पूजा होनी चाहिदी।" बराह भगवान ने आखेआ, "देवी, चिंता निं कर, जिसलै ब्राह्मण पूजन करा करङन ते सब तों पैह्ले तेरी पूजा करवा करङन। जिसलै ब्राह्मण पूजा करांदे ते सब तों पैह्ले धरती दी पूजा करांदे।" क्या आखदे? "धरती उप्पर जल छोड़ो, चौल फुल्ल छोड़ो, धरती माता दा पूजन करो, पैह्ले पूजन तेरा हो।" धरती माता गी इत्थै छोड़ेआ, वचन दित्ता कि जिसलै तू बलागी उसलै मी अवतार लैंग। भगवान चली, कुत्थै गे भगवान? बराह भगवान बद्रीनाथ गे। उत्थै अपने स्वरूप दे विच लीन होई। अज्ज बी बाराह शिला ऐ, बद्रीनाथ जाओ ना ते बाराह शिला दे दर्शन होंदे। तप करदे करदे भगवान शिला बनी। बद्रीनाथ बाराह शिला दे अज्ज बी दर्शन होंदे। फिर ब्रह्मा ने सृष्टि दा कार्यक्रम जेह्ड़ा शुरू कीता। एह् आखेआ कि तू दुनिया बना। उस मौके मन्नू राजा हा ते सतरूपा रानी, पैह्ला राजा ते पैह्ली रानी होई। उंदे घर त्रै कुड़ियां ते दो मुड़े होए। जेह्ड़ियां कुड़ियां हां, उंदा नां हा देवहूति, आकुति, देवहूति, प्रसूति। ते जेह्ड़े दो मुड़े होए, उंदा नां होआ अतानपाद ते प्रियव्रत। इत्थूं संसार बनन लगा, दुनिया बनन लगी। अज्ज बी तुस नमीं श्राइन जाओ ना, ते मनु ते सतरूपा जित्थै बेहियै उ'नें तपस्या करियै भगवान पाया हा, ओह् अज्ज बी जगह ऐ इस मौके। राजे होंदे हे, पर ओह् तपस्या करदे। जिसलै घरा दा कम्म चली जंदा हा ते ओह् राम राम जपन लगी पौंदे हे। एह् कलयुग बिच गै एह्कड़ा रवाज आए दा ऐ कि जि'यां जि'यां बुड्ढे होना, मता फसना। नेईं ते पैह्ले लोक जिसलै बच्चे ब्याहियै बेह्ले होई जंदे हे ते ओह् मालक दा भजन करदे, ओह् अपना भला करना चांह्दे, अपना कल्याण करदे। बुढ़ापे बिच जेह्ड़ा भजन च मन नेईं लग्गना, एह् पाप होंदे बंदे, इसी पाप आखदे। पाप जेह्ड़े मन गी भड़काई रखदे, भजन आह्ले पासै मन नेईं लग्गन दिंदे। और पाप जेह्ड़े बंदे दे मन च शांति खोही लैंदे। उस्सै समें सारें कोलू बड्डी कुड़ी ही जेह्ड़ी आकुति, ओह् मनु ने रुचि प्रजापति कन्नै ब्याही। ओह्दे विचों यज्ञ भगवान ने अवतार लिया। बोलो यज्ञ भगवान की जय। यज्ञ भगवान गै सारी दुनिया दा पालन करा दे। यज्ञ भगवान दा ब्याह जेह्ड़ा ओह् दक्षिणा कन्नै होया ते दक्षिणा दा पुत्तर होया फल। इस करियै अस कुसा ब्राह्मण कोलू कोई जप कराने आं, कोई बरसगंढ दी पूजा कराने आं ते फिर उसी दक्षिणा दिन्ने आं। कैह्ली दिन्ने आं? जिन्ने धोड़ी ब्राह्मण गी दक्षिणा नेईं देओ ते फल जेह्ड़ा ऐ ओह् जजमान गी नेईं मिलदा। दक्षिणा भगवान दी पत्नी ऐ ते फल उं'दा पुत्तर ऐ। फल ब्राह्मण कोल औंदा। जिसलै अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं ते ओह् फल जेह्ड़ा जजमान कोल औंदा। इस करियै कर्म दे बाद च दक्षिणा दित्ती जंदी। एह् कारण ऐ दक्षिणा देने दा, क्योंकि दक्षिणा भगवान दी पत्नी, फल उं'दा पुत्तर ऐ। फिर दूई कुड़ी दा ब्याह करन लगा राजा, ते ओह् आखन लगी, "मैं ब्याह नहीं करना, मैं परमात्मा दा भजन करना।" मनुक्ख जन्म जेह्ड़ा ओह् भजन करने लेई ऐ। ओह् जिसलै ब्याह दा नांऽ लैंदे हे ते ओह् ब्याह करदी गै नहीं ही, उसलै गै भजन दा नांऽ शुरू करी ओड़दी। राजे ने निक्की कुड़ी ब्याही ओड़ी दक्ष प्रजापति गी, बड्डी बी ब्याही ओड़ी ते निक्की बी ब्याही ओड़ी, इक मुड़ा बी ब्याही ओड़ेआ। जेह्ड़े ओह् दो बिचले भैन भ्राऽ रेही गे ना, देवहूति ते प्रियव्रत, ओह् कुतै निक्के निक्के हे, उ'नें कुतै कुआरे होंदे गै नारद गी गुरु बनाई लेआ। नारद दा उ'नें सत्संग सुने दा हा, उं'दा दौनें दा ब्याह करने गी मन नेईं करदा। ओह् आखदे हे, "भगवान दा भजन करना ऐ असें।" केह् गल्ल कि मनुक्ख जन्म मिले दा गै भजन वास्ते। जे इस मनुक्ख जन्म गी प्राप्त करियै भगवान दा भजन नहीं कीता ते दुनिया च कुछ भी नहीं कीता असें। जे रब नहीं पाया ते कुछ भी नहीं पाया दुनिया च, बिल्कुल कोरे आं अस। एह् जेह्ड़े दुख सुख न, एह् साढ़े अपने पिछले कर्म न, एह् औने न ते जाने न, पर राम राम जरूर जपना असें, राम गी नहीं भुल्लना। आखदे दोए भैन भ्रा सारी दिन शिवजी दी पूजा करदे रौंह्दे हे, शिवजी उप्पर जल चढ़ाना, शिवजी उप्पर बिल पत्तर चढ़ानी, सारी दिन शिवजी दे मंदर च गै बड़ी रौंह्दे दोए भैन भ्रा। जिसलै ब्याह दा नांऽ लैना ते ना करी ओड़नी। फिर नारद दा सत्संग सुने दा, नारद दा जिन जिन सत्संग सुनेआ, उ'ऐ उ'ऐ भगत बनी। उस्सै समें इक दिन फिरदे फिरदे देव ऋषि नारद आए घर, ते चलो चेली दा ते चेले दा पता करी आने आं। अग्गें राजा बड़ा दुखी। नारद ने आखेआ, "राजा, किस गल्ला दुखी तूं?" आखला, "महाराज, भजन करने दा मेरा समां होए दा हा, ते चलो बच्चे ब्याहियै बेह्ले होइयै ते मालक दा भजन करगे, पर एह् दोए भैन भ्रा ब्याह गै निं करदे। जिसलै ब्याह दा नांऽ लैओ, उसलै गै माला फड़ी लैंदे।" महाराज जी दी इस गल्ला में दुखी आं कि बच्चे ब्याहियै ते कुतै मी राम जप्पां, राम जप्पने दा समां ते मेरा ऐ। जप्पना हा राम मी ते जप्पा दे बच्चे। राम जप्पने दा ते मेरा टैम होए दा, पर जप्पा दे बच्चे। कोई पुन्न होन ते बंदा भजन करी सकदा, नेईं ते नेईं। एह् पाप बंदे गी भजन आह्ल लग्गन दिंदे न? नेईं लग्गन दिंदे। उस्सै समें आखला, "दिक्खो मारे कुड़ी दा हत्थ, एह्दे कर्में च ब्याह ऐ कि नेईं ऐ?" जिसलै हत्थ दिक्खेआ ना, ते कुड़ी बोली पेई, आखन लगी, "गुरु जी, अवल ते मी ब्याह करना निं ऐ, जे करने बी पेआ ते ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा मेरे कोलू बद्ध रब्ब दा नांऽ लैंदा हो। अवल ते मी ब्याह करना गै हैनी, ते जे करने बी पेआ ते ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा मेरे कोलू ज्यादा भगवान दा नांऽ लैंदा हो।" ओह् कैह्ली? कि दोए पति पत्नी बेहियै सत्संग करा करन। महाराज जी, जिसी मनुक्ख जन्म मिलने दे बाद च सत्संग मिले, ओह् बंदा समझे कि मेरे उप्पर भगवान दी कृपा ऐ। सत्संग जिसी परमात्मा दिंदा ना, ओह् भगवान दा बिल्कुल लाडला बंदा होंदा। पुण्य पुंज बिना मिलु नहीं सत्संगा। जब तक पुन्न नहीं होन, सत्संग नहीं मिलदा। श्री राधे गोपाल। श्री राधे गोपाल भज मन, श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन, श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। आखदे उस्सै समें जि'यां नारद ने कुड़ी दा हत्थ दिक्खेआ, नारद आखन लगे, "राजा, एह्दा कुड़ी दा ब्याह होना ऐ।" आखन लगा, "महाराज जी, होना ते है, पर कदूं होना? दिक्खो टिबड़ा एह्दा, जल्दी जल्दी होवे ते कुतै मी भजन करां मालक दा।" हर माता पिता चांह्दा बेह्ले होइयै भजन करगे, पर बेह्ल ते लगदी गै निं। बंदा सोचग कि मेरे कम्म मुक्की जाङन। कदें बंदे दी 1000 साल उम्र होई जाए ते कम्म निं मुकदे, ना कोई मकाइयै गेआ। कम्म बी करना ते राम राम बी जपना। जि'यां गोपियां हां, कम्म बी सारा करदियां, लेकिन मालक दा भजन करदियां। तां अज्ज गोपियें दा नां साधु, संत, ऋषि, मुनि गा दे न। इक पासै मन निं लाना, मन लाना भगवान आह्ले पासै, शरीर कन्नै कम्म बी करना। असें मन बी संसार च लाई ओड़े दा ते तन बी संसार च लाए दा। एह् जेह्ड़ा नरक दा रस्ता महाराज, जेह्ड़ा मन बी संसार च लाई ओड़दा, तन बी संसार च लाई ओड़दा, धन बी संसार च लांदा, ओह्दे लेई नरक ते जरूरी ऐ भाई। ते मन उसलै लगदा जिद्धर अस अपना धन लागे, उद्धर मन लग्गना। जे धन मंदरा च लाए दा होग ते मन बी मंदरा च गै लग्गना। जे समां मंदरा च लाए दा होग ते मन बी मंदरा च लग्गना। जे तुसें समां निं ना मंदरा च लाए दा ते थुआढ़ा मंदरा कन्नै इंटरस्ट बी कोई निं ऐ। जिन्न मंदर दी सेवा कीती दी ऐ जां जिन्न मंदर च पैसे लाए दे न, ओह्दा गै मन करदा मी मंदर जां, क्योंकि उसी पता ऐ कि मी पैसे बी लाए दे न ते मी सेवा बी कीती दी। जिन्न ना पैसे मंदरा च लाए दे, ना सेवा कीती दी, ओह्दा ते मंदर जाने गी मन गै निं करना। मन बी उद्धर जंदा जिद्धर धन जंदा महाराज। उस्सै समें राजा बोलो शंकर भगवान की जय। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा, तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल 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 नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। हो गइयां, हो गइयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गइयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। जय हो। हरि बोल। कलम कुल्ली। फिरनी आं मैं कलम कुल्ली। लोकी मैनू कैंह्दे झल्ली। लोकी मैनू कैंह्दे झल्ली। हो गेआ, हो गेआ बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गेआ बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। जय हो। सभी बड़े भाव से गाइए, जय हो। हरि बोल। जय हो। मोहन मेरे, कहाँ छुप गए हो? मोहन मेरे, कहाँ छुप गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? मोहन मेरे, कहाँ छुप गए हो? मोहन मेरे, कहाँ छुप गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? हो गया, हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नेईं लगदा। दिल नेईं लगदा, मन नेईं लगदा। दिल नेईं लगदा, मन नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नेईं लगदा। जय हो। रोज सवेरे काग उडावां। रोज सवेरे काग उडावां। काग उडावां नल ओसियां पावां। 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 जपूं सदा तेरा नाम, मेरा दिल नेईं लगदा। जपूं सदा तेरा नाम, मेरा दिल नेईं लगदा। दिल नेईं लगदा, मन नेईं लगदा। दिल नेईं लगदा, मन नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नेईं लगदा। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। बोलो बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। नारायण। देवहूति दा ब्याह कर्दम ऋषि कन्नै होया। कर्दम ऋषि जदुआं दी ब्रह्मा दी सृष्टि रची दी ही, अदुआं दा तपस्या करा दा। और तपस्या कैह्दे लेई करा दा हा? ब्याह करने वास्ते। 10,000 साल होई गेआ उसी तपस्या करदे। नारद बिच पे रवारा बने नारद। देवहूति ब्याह नहीं करदी, जिसलै सुनेआ कि कर्दम ऋषि गी 10,000 साल होई गेआ तपस्या करदे, ते फट मनी गेई। सोचा दी, जेह्ड़ा इन्ना भजन करदा मालक दा, ओह्दे कन्नै गै रौह्ना चाहिदा, क्योंकि रोज सत्संग सुनने गी लब्भा करग, ते सत्संग सुनने गी लब्भा करग, कल्याण होग, भगवान दी प्राप्ति होग। रिश्ता होई गेआ। भगवान दर्शन देन आए नारायण। कर्दम ऋषि दे शरीर उप्पर उसलै हड्ड गै रेही गेदे हे, मास हैनी ही। हड्डियें दा पिंजरा रेही गेदा हा, सिनका ने खाई ओड़े दा हा मास। भगवान आए, आखन लगे, "बाबा, मैं तेरी तपस्या पर खुश होया, कुछ मंग।" कर्दम ऋषि ने जिसलै अक्खां खोलियां, सामने भगवान। आखन लगा, "प्रभु, मैं जिसलै तप कर बैठा हा, उसलै मेरी इच्छा हा ब्याह करने दी। पर हून ब्याह केह् करां, हून शरीर गै नहीं रेहा।" भगवान रोए, जियां भगवान दी अक्खीं चों अत्थरू बगे, उस तलाऽ दा नां पेआ बिंदु सरोवर। चार गै सरोवर न, मान सरोवर, बिंदु सरोवर, ब्रह्म सरोवर, नारायण सरोवर। एह् जेह्ड़ा बिंदु सरोवर ऐ, एह् भगवान दे अत्थरुएं कन्नै बनेआ। भगवान ने आखेआ, "जा बाबा, परसों तेरा ब्याह होई जाग।" आखा, "प्रभु, मजाक ते नहीं करा दे? मिगी कु'न ऐ ब्याह दा बुड्ढे गी? शरीर उप्पर मेरे मास नहीं रेह्दा, मिगी कु'न ब्याह दा?" उन्नै आखेआ, "परसों तेरा ब्याह होग, बड़ा सैल, होर कुछ मंगी लै।" आखला, "प्रभु, मिगी कोई धर्म पत्नी मिले।" धर्म पत्नी कुसा भगवान गी पुत्र बनांदी। पतिव्रता स्त्री दे घर भगवान जां कोई संत पैदा होंदा। जेह्ड़ी पतिव्रता स्त्री होंदी ना, ओह् कुसा अवसर गी जन्म दिंदी, कुसा संत गी जन्म दिंदी, जां भगवान गी गै जन्म दिंदी। तां ओह् आखा दा, "मिगी कोई धर्म पत्नी मिले।" कुंती पतिव्रता हा, पंज पांडवें गी जन्म दित्ता। किन्ने महान हे पंज पांडव। क्योंकि जेह्ड़ी धर्म पत्नी पतिव्रता होंदी, ओह् माड़े मुट्टे बच्चे गी जन्म गै नहीं दिंदी। ओह्दे घर जेह्ड़ा बी बच्चा आना, कोई महान औना। जेह्ड़ियां महान आत्मा होंदियां ना, बड़े बड़े ऋषि मुनि, ओह् बी इस ब्रह्मांड च फिरा दे न कि कोई पतिव्रता स्त्री लब्भे ते ओह्दा पुत्र बनचै अस। कुंती पतिव्रता हा, तां ओह्दे घर पंज पांडव आए। और कुंती कुआरे होंदे साधु संतें दी सेवा करदी। कुंती जेह्ड़ी ऐ, कृष्ण दी सक्की भुआ। जिसलै कुंती दा जन्म होया ना, ते ओह्दे पिता सुरसेन ने अपने मित्तर गी देई ओड़ी। सुरसेन दा इक मित्तर हा कुंती राजा, ओह्दे संतान नेईं ही, कुंती गी उसी देई ओड़ी। ते कुंती कुआरे होंदे साधु संतें दी, ब्राह्मणें दी सेवा करदी। भगवान दी सेवा कदें बिरथा निं जंदी। भगवान दे घर मारी दी कदें ब्हारी बिरथा निं जंदी। भगवान दे घर कीती दी सेवा कदें बिरथा निं जंदी। अस करदे गै नेईं ते फिर तां ते दुखी। भगवान लेई थोह्ड़ा जेहा समां जरूर कड्ढा करो, फिर दिक्खेओ जीने दा ढंग आई जा। अपने घर जिन्ना मर्जी करी करी मरी जागे, ओह् कुसै ने नांऽ निं लैना। ते भगवान दे घर थोह्ड़ा हारा बी करगेओ ते ओह्दा मुल्ल पेई जाना। कुंती जेह्ड़ी कुआरे होंदे साधु संतें दी सेवा करदी ही बड़ी ज्यादा। इक दिन कुंती दे पिता दे घर दुर्वासा ऋषि आई। दुर्वासा ऋषि आए ते दुर्वासा ऋषि जेह्ड़े ओह् शिव जी दे अवतार, बड़े क्रोधी महात्मा हन। 10,000 साधु उंदे कन्नै चलदा हा चेला। दुर्वासा ऋषि जिसलै राजे कोल आए, आखन लगे, "राजा, मी चतुर्मासा करना ऐ, जे तू मेरी सेवा करें ते मी तेरे राज बिच चतुर्मासा कर लैं, तेरे घर।" राजा आखदा, "महाराज जी, मी ते करी निं सकदा, क्योंकि मी राजा आं, मिगी होर बड़े जंजाल न, होर बड़ा कम्म ऐ। एह् मेरी कुड़ी ऐ कुआरी।" कुंती कुआरी ही उसलै। "एह् साधु संतें कन्नै बड़ा प्रेम करदी ऐ और साधु संतें दी बड़ी सेवा करदी ऐ। एह् मेरी कुड़ी थुआड़ी सेवा करग।" कुंती ने उस दुर्वासा ऋषि दी पूरा म्हीना सेवा कीती, बड़ी सेवा। बावे ने राम राम जपदे रौह्ना, खरे राती दे 2 बजे आखना, "जा फलोहार बनाइयै लेई आ।" ते कुंती ने 2 बजे फलोहार बनाना ते बावे अग्गें धरना। बावे ने प्लेट लैनी ते छंडियै मारनी परे, आखना, "ठंडा होई गेदा, चल मुड़ियै बना।" लेकिन कुंती गी क्रोध निं आया, सेवा करदी रेही। बड़ा धूं दित्ता बावे ने, पर कुंती गी गुस्सा निं आया, सेवा करदी रेही। आखन लगी, "साधु ऐ।" केईं बारी गालां बी कड्ढनियां बावे ने, क्रोध बिच बी बोलना, गुस्से बिच बी बोलना। "कोई गल्ल निं बाबा जी, में मुड़ियै बनाई आन्नी।" महाराज जी, जिसलै पूरा म्हीना सेवा कीती कुंती ने, बाबा खुश होई गे। दुर्वासा ऋषि ने आखेआ, "बेटी, तू मेरी बड़ी सेवा कीती, में तेरी बड़ी परीक्षा लेई, पर तुगी गुस्सा निं आया।" गुस्सा चंडाल होंदा। आखदे, "बेटी, तू मेरी बड़ी सेवा कीती ऐ, हून मी तुगी कुछ देइयै जाना, क्योंकि साधु ते भगवान कुछ देइयै जंदे, कुछ मंग।" आखन लगी, "गुरु जी, मिगी जरूरत गै निं ऐ, मी ते मजा आंदा संतें दी सेवा करने दा।" जेह्ड़ी सेवा निष्काम कीती जाए, चाहे ओह् मंदर होवे ते चाहे ओह् कोई साधु होवे, ओह् सेवा बंदे गी तारी ओड़दी। जेह्ड़ी निष्काम होवे, ते जेह्ड़ी सेवा करा दे आं अस, सेवा घट्ट करा दे ते रोह् मता फंडा दे, ओह् सेवा बेकार। उस सेवा दा कोई फायदा नेईं। सेवा थोड़ी करनी ते सारे टब्बरा गी धूं देई ओड़ना, ओह् सेवा कैह्दी? सेवा करनी ऐ, फिर ओह्दे बिच कोई डिमांड नहीं होवे ते कोई अहंकार भी नहीं होवे। कुंती ओकड़ी सेवा करदी, कोई अहंकार नहीं। बाबा आखा दा, "बेटी, तू मेरी बड़ी सेवा कीती, मैं कुछ तुगी देइयै जाना।" आखले, "गुरु जी, सेवा करना मनुक्ख दा धर्म ऐ, मिगी चाहिदा कक्ख नहीं।" उन्नै आखेआ, "जो मंगना सो मंगी लै।" आखले, "गुरु जी, मिगी कक्ख नहीं चाहिदा।" उन्नै आखेआ, "बेटी, मी कुछ देइयै जाना, आ, मी तुगी इक मंत्र देइयै जन्ना।" दुर्वासा ऋषि जिसलै कुंती कुआरी ही ना, पांडवें दी मां, कुआरे होंदे सेवा करदी। सेवा सारे नहीं करी सकदे, सेवा ओह् करी सकदा जेह्दे कोलू भगवान कराए। दुर्वासा ऋषि आखा दे, "बेटी, तुगी इक मंत्र दिन्ना में, जे तू कक्ख नहीं ना मंगना ते लै मंत्र रेही लै, जिस देवता गी तू सद्दना चाहगी, उ'ऐ देवता तेरे सामने आई जागा। जिसलै जो मंगना होआ करग, मंगी लै करे।" दुर्वासा ऋषि कुंती गी मंत्र देइयै चली। ते मंत्रें च बड़ी शक्ति होंदी जे मंत्र शुद्ध होन। ओह् मंत्र देवता गी सद्दी लैंदे। जेह्ड़े शुद्ध मंत्र होंदे, उं'दे कन्नै देवता बी I जंदे धरती पर। ते जे मंत्र गै अशुद्ध होन ते फिर देवतें कुत्थूं आना? आखदे उस्सा समें कुंती गी मंत्र देइयै चली गेआ दुर्वासा ऋषि। इक दिन इ'यां सवेरे सवेरे सूरजा गी जल देआ दी कुंती माता, कुआरी ही उसलै। सूरज चढ़ा दा हा ते इ'यां गड़बा जला दा फड़े दा, सूरजा गी जल देआ दी। चेता आया, गुरु जी मिगी इक मंत्र देई गे हे कि जिस देवता गी तू बुलागी, उ'ऐ देवता तेरे सामने आई जा। सूरजा गी जल देने दे बाद च सोचन लगी, चैक करां भला मंत्र गुरु होरें सच्चा दित्ते दा जां झूठा। जि'यां सूरज भगवान गी याद कीता ना मंत्र पढ़ियै, सूरज भगवान सामने प्रकट होई। सच्चें गै सूरज भगवान सामने आई। जिसलै सूरज भगवान सामने आई गेआ ते कुंती डरी। उन्न ते बेचारी ने इ'यां चैक कीता ते ओह् सच्चें आई गेआ देवता। सूरज भगवान आखा दा, "देवी, तू मिगी सद्देआ, किस लेई सद्देआ? मंग जो कुछ मंगना।" जेह्ड़े देवता होंदे, ओह् देने आह्ले होंदे। हून मी खाली निं जाना, कुछ देइयै जाना। आख लेई, "महाराज जी, मी कुछ निं चाहिदा, मी सिर्फ इ'यां गुरु दा मंत्र चैक कीता ऐ।" उन्न आखेआ, "बेशक तू मंत्र चैक कीता, पर मी एड्डी दूरा हून तेरे घर आया, मी ते कुछ देइयै जाना तू।" ओह् बेचारी डरी गेई, "ते केह् मंगां?" बड़ी भोली भाली। सूरज भगवान कुआरी कुंती गी इक पुत्तर देई, जिदा नां कर्ण होया, दानवीर कर्ण। कर्ण जेह्ड़ा कुंती दा पुत्तर हा, ओह् कुआरे होंदे। देवता आखा दे, "हून में खाली वापस निं जाना।" पुत्तर देइयै चली गेआ, कुंती लेई बनी गेआ स्यापा। सूरज भगवान ते चली गे, ते कुंती सोचा दी, "भई मी कुआरी आं, जे लोकें गी पता लग्गा कि पुत्तर कुत्थूं लेआ, मिगी कलंक लग्गी जाग, मेरे मां प्यो गी कलंक लग्गी जाग।" कुंती ने डरदे मारे इक लकड़ी दा संदूख लेआ ते उस कर्ण गी नदी च रोड़ी ओड़ेआ कि कुतै कलंक निं लग्गी जाए, कुआरी ते ऐ। कर्ण कोह्दा पुत्तर हा? सूरज भगवान दा। जिसलै रोड़ी ओड़ेआ नदी च, ख'ल्ल कोई बेचारा कुसै दे घर संतान नेईं ही, ओह् शनान करदे हे। जिसलै उ'नें दिक्खेआ लकड़ी दा संदूख आया, बिच दिक्खेआ ते निक्का जेहा काका उ'नें पालेआ। जि'नें पालेआ, ओह् शूद्र जाति दा, ओह्दा नांऽ राधे। तां करियै कर्ण गी राधे बी आखदे। ते जेह्ड़े पंज पांडव हे, ओह् बी देवतें कोलू मंगे दे हे। पांडु ते संतान गै नेईं पैदा करी सकदा। पांडु जेह्ड़ा ओह् नपुंसक, पीलिए दा रोगी। ओम शंकर भगवान की। हेलो। दुनिया च रोना पै गेआ ओ भैड़ी, कोल प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गेआ। जदों याद रम्भाले तेरी आई। अखियां च रोना पै गेआ। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गेआ। जय हो। श्री राधे। ताड़ी मारिए। हरि बोल, जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। ताड़ी मारनी मिट्ठी मिट्ठी। हरि बोल। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा। सानू भुल जाने वालिया वे डाढी, अग तों विछोड़े वाली। सानू भुल जाने वालिया वे डाढी, अग तों विछोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गया। ओ जदों याद रम्भाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। जय हो। ए। रोंदियां न अक्खां, तैनूं तरस निं आया ए। रोंदियां न अक्खां, तरस निं आया ए। ओए रोंदियां न अक्खां, तैनूं तरस निं आया ए। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए। रोंदियां न अक्खां, तैनूं तरस निं आया ए। रोंदियां न अक्खां, तरस निं आया ए। सानूं भुल्ल जान वालिया वे, असां बैठे आस लगाई, सानूं भुल्ल जान वालिया वे, बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया ओ, जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। जग विच होका नी, साडे नाल प्यार पग दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पग दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पग दे गया धोखा नी। हर दम देंद वीर जग विच होका नी, साडे नाल प्यार पग दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पग दे गया धोखा नी। सानूं भुल्ल जान वालिया वे, डाढी अग तों विछोड़े वाली लाई। सानूं भुल्ल जान वालिया वे, डाढी अग तों विछोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गया, जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। सुखदेव भगवान सना दे के राजा, करदम ने भगवान कोलू वरदान मंगेआ कि प्रभु, मिगी एह् वरदान देओ मी इसलेई ब्याह निं करना कि जि'यां दुनिया करदी। मी इसलेई ब्याह करना कि मेरे घर तुस पुत्तर बनियै आओ, मी भगवान दा पिता बनां। भगवान ने आखेआ, चिंता निं कर, तेरे घर मैं पुत्तर बनियै अवतार लैना। तपस्या दा फल ऐ। कर्दम ऋषि दे घर भगवान गै कपिल भगवान बनी आए। बोलो कपिल भगवान की जय। 24 अवतार दी भागवत विच कथा। देवहूति दा ते कर्दम दा ब्याह होया, नौ कुड़ियां होइयां। नौ कुड़ियां ब्याहियै जिसलै महात्मा कमंडलू फड़ियै फिर तपस्या करन जान लगा, तो माता देवहूति आखन लगी, प्रभु, तुस मिगी छोड़ियै कुत्थै जा दे? आखन लगा, चलेआ में भजन करन मालक दा। कुड़ियां ब्याही ओड़ियां, बेह्ला होई गेआ। उन्नै आखेआ, महाराज, जां मिगी कन्नै लेई जाओ ते जां मिगी इक पुत्तर देई जाओ, जेह्दे स्हारे में घर घ्रिस्ती च रौह्ङ, इ'यां कल्ले कि'यां रौह्ङ? तुस तपस्या करन जा दे ते मी कल्ले इत्थै केह् करन? जिसलै आखेआ ना, मिगी इक पुत्तर देई जाओ, कर्दम ऋषि गी चेता आई गेआ भगवान दा वरदान। ते भगवान कोलू ते में वरदान लेदा, ते भगवान मेरे घर पुत्तर बनी। कर्दम ऋषि वापस आई गे। नमें कुड़ियें दे बाद च 10मीं संतान जेह्ड़ी होई माता देवहूति दे घर, ओह् साक्षात परमात्मा ने अवतार लिया, कपिल भगवान। जि'यां भगवान दा जन्म होया, कर्दम ऋषि ने अपने पुत्तरा दियां चार पकरमां लेइयां, मत्था टेकेआ, दंडवत प्रणाम कीता। प्यो ने पुत्तरा गी कमंडलू फड़ियै ते जान लगा। माता देवहूति फिर पुच्छा दी, महाराज जी, कुत्थै जा दे? आखन लगा, हून में चलेआ भजन करन। पर मेरे दिला च इक गल्ल ऐ खड़का दी कि पुत्तर प्यो गी मत्था टेकदा, तुसें पुत्तरा गी मत्था टेकेआ, एह् की टेकेआ? महाराज जी, में अनपढ़ स्त्री आं, मिगी समझाइयै जाओ कि अज्ज प्यो पुत्तरा गी मत्था टेका, एह् क्यों? कर्दम ऋषि आखा दे, देवी, एह् पुत्तरा निं ओ, एह् कृष्ण तेरे घर पुत्तर बनी आए। कृष्ण ने गै कपिल दा अवतार लिया। एह् भगवान ही, क्योंकि मेरे कन्नै वचन होए दा भगवान दा कि मैं तेरे घर पुत्तर बनी आऊं। इसी पुत्तर निं समझेआ, भगवान आए दा ही साक्षात। मी ते चलेआ ही हून जंगलें च तपस्या करन, पर समें गी बर्बाद निं करेआं। एह्दे कोलू कोई सत्संग सुनियै, कोई गीता सुनियै ते अपना कल्याण करी लै, क्योंकि मनुक्ख जन्म पले पले निं ओ लब्भना। जिन्न लब्भे दा निं सांभेआ, उसी दोबारा लब्भना बी हैनी। एह् बड़ा औखा मिले दा। एह् जेह्ड़ा मनुक्ख अस बने दे आं, कोई सौखे जे थोड़े बनी गेदे आं। कुतै परमात्मा गी तरस आए दा ते उन्न मनुक्ख बनाए दा। नेईं ते 84 लक्ख जोनियां ते लैने च खड़ोती दियां न मनुक्ख बनने लेई। भगवान अग्गें फरियादां करा दियां न, भगवान, इक चांस असेंगी दे, नेईं लब्भा दा। असेंगी लब्भे दा, धन्यवाद करचै भगवान दा, पर अस बी इसी बर्बाद करा दे। कर्दम ऋषि आखा दे, एह्दे कोल सत्संग सुनी लैयां, गीता सुनी लैयां, बड़ी शैल गीता सनांदा एह्। समां बर्बाद निं करे। एह् पुत्तरा निं, एह् भगवान ही, तां बी मत्था टेकेआ इसी। इन्नी गल्ल आखियै ते कर्दम ऋषि जान लगे। माता देवहूति आखा दी, जे भगवान ऐ ते तुस फिर तपस्या करन कुदी जा दे? जद भगवान घर आई गेआ ते तुस कैल्ली जा दे जंगलें च? उन्न आखेआ, देवी, एह् भगवान ऐ, ठग्गी लैंदा ऐ। जे मी इत्थै रेहा ते कुतै मोह माया च फसी निं जां। जिन्नी दूर होवे बंदा, इन्ना मता चेता आंदा। ते लागै बंदा होवे ते बेकदरी होंदी। ध्यान बी एह्दा गै करना ऐ, पर करना बी थोड़ी दूर होइयै। हरिद्वार, ओह् इस शरीर विचों जीवात्मा निकली जंदी ते इस शरीर गी लोक इक रात बी नहीं रखदे, ऐवें फूकी ओड़दे। इस शरीर दा बी मुल्ल इन्ना चिर ऐ माता, जिन्ना चिर इस शरीर च दूआ शरीर ऐ। उस शरीर ने इक दिन एकड़ा शरीर छोड़ी ओड़ना। जे ते ज्ञान होग ते उसने परमात्मा च मिली जाना, नेईं होग ते भड़कदे रौह्ना था। पंजी तत्व न जेह्ड़ा ओह् सूक्ष्म शरीर ऐ। एह् संख्य शास्त्र इसी आखदे। संख्य शास्त्र दा गिनी गिनियै ज्ञान दित्ता कपिल भगवान ने अपनी माता गी। ऐसा सुंदर ज्ञान देइयै माता सत्संग सुनदे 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 आत्मा परमात्मा दे घर चली, शरीर उत्थे रेही गेआ। देवहूति दे शरीर दी नदी बनी, आत्मा रब दे घर चली गेई। अपनी मां गी मुक्ति देइयै कपिल भगवान गंगा सागर चली गे, जित्थे हुन माघ म्हीने दा मेला लग्गे दा। इस म्हीने उत्थे मेला हुंदा चला दा गंगा सागर। कपिल भगवान गंगा सागर जाइयै, जित्थे गंगा ते समुंदर मिले दे न, जित्थे जाइयै गंगा समुंदर च मिली दी, कलकत्ते दे कोलूं कोई 150 किलोमीटर अग्गे, उत्थे कपिल भगवान ने तपस्या की। अज्ज भी उत्थे कपिल भगवान दा आश्रम ऐ। आखदे न, "सारे तीर्थ बार बार, गंगा सागर एक बार।" ओह् गंगा जित्थे सागर च मिली, जित्थे राजे सगर दे 60,000 पुत्तर कपिल भगवान ने भस्म करी ओड़े। ते फिर गंगा भागीरथ ने लेआंदी ते 60,000 पितरें गी तारेआ। ओह् गंगा सागर। भगवान समाधि च बैठे दे, अज्ज भी उंदी मूर्ति जेह्ड़ी समाधि च ऐ उत्थे। इस मौके उत्थे मेला चला दा, बड़ा बड्डा मेला। साल पैह्ले मैं गेआ हा उत्थे, बड़ा साधु उत्थे कट्ठा होए दा। जियां प्रयाग मेला चलदा, इयां इस मौके गंगा सागर मेला चलदा। मां गी तारियै ते गंगा सागर चली गे कपिल भगवान। सुखदेव भगवान सना दे कि हे राजन, श्री राधे गोपाल भज। भगवान ने देवतें गी आखेआ, "मूंह आह्ले पासै निं लग्गेओ, पूछली अ'ल्ल लग्गेओ।" क्योंकि जे मूंहा हल लग्गे, ओह् रगड़ लग्गनी ते एह्दे च जैह्र निकलना। उस जैह्र ने जेह्ड़े मूंहा हल लग्गन, उं'दी शक्ति खत्म करी ओड़नी। भगवान मदद बी करा दे न कन्नै कन्नै देवतें दी, क्योंकि देवतें गी उ'नें स्वर्ग दुआना हा नी बापस, लक्ष्मी दुआनी ही नी। स्वर्ग मीन ते लक्ष्मी, लक्ष्मी होग ते स्वर्ग घर होग, लक्ष्मी गै निं ते स्वर्ग कैह्दे कन्नै बनग? लक्ष्मी ऐ स्वर्ग, सुख गै स्वर्ग न, दुख गै नरक ऐ। भगवान ने सुख देने हे ना देवतें गी, इस करियै देवतें गी आखा दे मूंहा हल निं लग्गेओ। जि'यां सप्पा दी रस्सी बनाई ना, देवते आखन लगे, "भई अस देवते आं, तुस राक्षस ओ, असें भाई मूंह आह्ले पासै लग्गना, क्योंकि मूंह पवित्र होंदा ते पूछल जेह्ड़ी ऐ ओह् अपवित्र होंदी।" देवतें एह्कड़ी चाल खेली ते राक्षस आखन लगे, "अस कोई थुआढ़े कोलू घट्ट आं गे, अस निं मूंहा लग्गी सकदे।" ते इ'यै चांह्दा हा भगवान, भई राक्षस मूंहा लग्गन ते इं'दी शक्ति घट्ट होवे। राजा बलि आखन लगा, "अस कोई देवतें कोलू घट्ट आं गे, असें मूंहा लग्गना।" भगवान ने सारा मारेआ कि लग्गन देओ इ'नेंगी। राक्षस लग्गी गे मूंह आह्ले पासै, देवते लग्गी गे पूछल आह्ले पासै। समुंदरा गी सोलन लगे, बिच्चा लक्ष्मी निकलनी ही, अमृत निकलना हा, ना निकली लक्ष्मी ते ना निकलेआ अमृत। जि'यां पैह्ला गेड़ा कराया ते बिच्चा जैह्र निकलेआ, विष दा प्याला निकलेआ, कालकूट नां दा जैह्र। जि'यां जैह्र निकलेआ, उस जैह्रा कन्नै सारा संसार जलन लगी पेआ, खत्म होन लगी पेआ, प्रलय होन लगी पेई, बमारी लग्गी गेई पूरे संसार गी, महामारी। इन्ना विष निकलेआ, इन्ना जैह्र निकलेआ, हाहाकार मची गेआ। देवते बी हाहाकार करा दे, राक्षस बी हाहाकार दे, पूरा संसार हाहाकार जिसलै मचदी, उसलै भगवान औंदा। महामारी फैली गेई उस जैह्रा कन्नै। जिसलै हाहाकार मची ते भगवान फिर आई। आखन लगे, "केह् होआ?" आखन लगे, "प्रभु, भला अमृत पलैन लगे ओ, असें पैह्ले गै जैह्र पीयै मरी जाना जैह्रा कन्नै, बचाओ, साढ़ी रक्षा करो।" भगवान ने आखेआ, "इस मौके थुआड़ी रक्षा करी सकदा भोला बाबा शंकर भगवान।" शंकर भगवान बी बेचारा कुतै दिक्खन गेदा हा, भोला भाला बंदा, साधु बंदा, ओह् बी समुंदरा दे कंढे बेहियै दिक्खा दा हा, भला केह् केह् निकलदा। फसी गेआ, भोला भाला बंदा फसी जंदा, चलाक बिच्चा दूर होई जंदे, चलाक नट्ठी जंदे ते भोले भाले फसी जंदे। ओह् भोला भाला बेचारा बैठे दा हा समाधि लाइयै, भगवान ने सारा मारेआ देवतें गी ते राक्षसें गी कि जैह्र जेह्ड़ा इसी पलाई ओड़ो। ओह् अक्खां बंद करियै बैठे दा हा शिव जी महाराज। सारे देवता राक्षस आए, आखन लगे, "हे भोले बाबा, साढ़ी रक्षा करो, बचाओ, बचाओ, बचाओ।" भोला बाबा साधु हू, साधु सुभाऽ जेह्ड़ा बंदा होंदा, ओह् सज्जनो लोकें दे दुख अपने उप्पर लेई लैंदा। केह् होआ? उन्नै आखेआ, "महाराज जी, जैह्रा कोलू बचाओ, इस मौके संसार च प्रलय होन लगी ऐ। एह् जेह्ड़ा जैह्र निकलेआ, एह्दे कन्नै संसार खत्म होन लगा ऐ। ऐसा कोरोना फैली ऐ, इस कोरोना गी खत्म करो।" भगवान शंकर ने ओह् जैह्रा दा प्याला लेआ, भोले बाबा ने जैह्र लेआ ते जैह्र पी ओड़ेआ। शिव जी सोचा दे कि जे जैह्र बी अंदर लेना ते मेरे हिरदे च राम ऐ, ते जैह्र होंदी अग्ग, मेरे प्रभु गी सेक लग्गना। भगवान ने उसी हिरदे च निं जैह्रा गी लेता, भगवान ने ओह् जैह्र गले च रक्खेआ। गले च जैह्र रक्खने कन्नै शंकर भगवान दा गला नीला होई गेआ, भगवान दा नांऽ पेई गेआ। बोलो नीलकंठ भगवान। जय। है नी हरिद्वार दे उप्पर नीलकंठ महादेव। शिव जी दा गला नीला होने कन्नै नीलकंठ पेई गेआ ओह्दा नांऽ। जि'यां जैह्र निकलेआ, जैह्रा कन्नै शिव जी बेहोश होई गे। जैह्र गै होंदा भाई, जैह्र ते कुसै बी निं माफ करदा। जैह्रा कन्नै शंकर भगवान गी मुरसा आई गेई। शंकर भगवान गंगा दे किनारे आई गे। सारे देवता कट्ठे होए, सारे देवी देवता, सारा संसार शिव जी गी जेह्ड़ा जैह्रा कन्नै जलन पवा दी ही, उस जलन गी दूर करने लेई सारे लोक शिव जी उप्पर गंगा जल सुट्टन लगी पे। सारे जल चढ़ान लगी पे कि जेह्ड़ी अग्ग लग्गी दी ऐ शिव जी गी जैह्रा दी, एह् शांत होई जाए। इस करियै शंकर भगवान उप्पर लोक जल चढ़ांदे। ठंडियां चीजां, भंग ठंडी होंदी, भंग ठंडी होंदी, ठंडियां चीजां चढ़ांदे, भंग, गंगा जल। शंकर भगवान गी जिसले सारे संसार ने शिव जी उप्पर जल चढ़ाया, ओह् जैह्र पीते दा हा, जि'यां सारे देवता जल चढ़ान लगे ना, शिव जी गी थोड़ी शांति मिली, ठंड पेई थोड़ी, थोड़ी जि'यां शांति मिली, ठंड पेई। जिसलै ठंड पेई, शंकर भगवान आखन लगे, "अज्ज दे बाद च जेह्ड़ा मेरे उप्पर गड़बा जल चढ़ा करग, ओह्दे उप्पर मेरी किरपा होआ करग।" इस करियै भोले बाबा दे उप्पर जल चढ़दा, भंग चढ़दी, भंग बी ठंडी होंदी। ठंडियां चीजां शिव जी दे उप्पर चढ़दियां। जैह्र ते शिव जी ने पी ओड़ेआ, संसार सुखी होई। दिक्खो किन्ने विघ्न पवा दे न, अच्छे कम्मां च किन्ने विघ्न पे। तुस करियै दिक्खेओ कोई बी अच्छा, बड़े विघ्न पौने। विघ्न ते पौंदे न, पर भगवान बी कन्नै कन्नै मदद करदा रौंह्दा। कुसा ते कुसा बिच भगवान बी आनियै हैल्प करदा रौह्ग, मदद करदा रौह्ग। विघ्न कलयुग पा दा, भगवान मदद करदा जा दा। भगवान दा साथ लेइयै चलना, फिर विघ्न बघ्न सब नट्ठी जंदे। उस्सा समें फिर समुंदर गी सोलना शुरू कीता। जिसलै समुंदर गी सोलेआ ते बिच्चों कामधेनु गौ निकली। बोलो गौ माता की। जय। ते गौ माता बी समुंदरा चों निकली। बड़ी सैल गौ निकली समेत, इन्नी सुंदर गौ माता समुंदरा चों निकली। देवते आखा दे असें लैनी, राक्षस आखा दे असें लैनी। जिसलै निकलेआ ते उसलै कोई नहीं लै, जिसलै गौ निकली ते सारे गै आखा दे असें लैनी। जिसलै गौ माता निकली, देवते बी आखा दे असें लैनी, राक्षस आखा दे असें लैनी। भगवान ने आखेआ, "रुको भाई, एह् जेह्ड़ी गौ माता ना, एह् ऋषियें मुनियें गी देई ओड़ो, संतें गी देई ओड़ो।" कैह्ली कि संतें जग करने होंदे, ते जग जेह्ड़े बगैर गौ दे होई गै निं सकदे। जग करने लेई गवा दा घ्यो चाहिदा होंदा, गवा दा दुद्ध चाहिदा होंदा, गवा दा देहीं चाहिदा होंदा, गवा दा गूत्तर चाहिदा होंदा, पंच गव्य चाहिदे होंदे, ओह् गौ बगैरा होंदे गै नेईं। इस करियै जेह्ड़ी गौ माता ऐ, ऋषियें गी देई ओड़ो, संतें गी देई ओड़ो। पैह्ली तनखाह् जेह्ड़ी ओह् चाढ़ी ओड़ो गुरु महाराज। ओह् भगवान ने गौ कु'नें गी देई ओड़ी? संतें गी। क्योंकि संत जेह्ड़े जग पूजा पाठ करदे न ते गौ दी जरूरत होंदी। संतें दे डेरे गै गवां होंदियां। वृंदावन जाओ, इक इक संत कोल खरे कोई लक्ख लक्ख गौ ऐ। साढ़े थुआढ़े कोलू इक इक निं पला दी, इक इक संत ने लक्ख लक्ख गौ रक्खी दी। उसलै गौ माता जेह्ड़ी संतें गी दित्ती। फिर समुंदर सोलेआ दोबारा। जिसलै समुंदर दा मंथन होआ, ओह्दे च चंद्रमा निकलेआ, द्वितीय दा चंद्रमा। ओह्दे च चंद्रमा निकलेआ, द्वितीय दा चंद्रमा। चंद्रमा केह् होंदा? ठंडा, शीतल। शीतल केह् होंदा? चंद्रमा। चाननी रात किन्नी शैल लगदी। शीतल केह् ऐ? चंद्रमा। जिसलै चंद्रमा निकलेआ, देवते आखा दे असें लैना, राक्षस आखा दे असें लैना। सज्जनो, भगवान ने बंटवारा कीता, उन्नै आखेआ, "चंद्रमा द्वितीय दा शंकर भगवान दे मत्थे उप्पर लाई ओड़ो, शंकर भगवान दा सिर ठंडा रवे, क्योंकि उन्नै जैह्र पीते दा।" शिव जी ने ओह् चंद्रमा अपने मस्तक उप्पर रक्खी ओड़ेआ, मुकुट बनाई लेआ चंद्रमा दा। द्वितीया दा चंद्रमा शिव जी दे मत्थे उप्पर शोभदा। मंदर दा दोबारा मंथन होया। जिसलै दोबारा मंथन होया, ओह्दे बिच्चों इक हाथी निकलेआ, ऐरावत हाथी, बड़ा सैल हाथी निकलेआ। ओह् हाथी इंद्र गी दे, देवतें दे राजा इंद्र ने स्वर्ग लेई गेआ। फिर ओह्दे बिच्चों इक घोड़ा निकलेआ, उच्च श्रवा नां दा घोड़ा, बड़ा सैल घोड़ा। ओह् घोड़ा राजे बलि गी देई ओड़ेआ, राक्षसें दा जेह्ड़ा राजा हा उसी देई ओड़ेआ। इ'यां बंडी बंडियै लाओ चीजां। ओह्दे बिच्चों लक्ष्मी निकली। लक्ष्मी माता भी समुंदर चों निकली। लक्ष्मी दे पैह्ले गरीबी निकली, दलिद्दरता। जेह्ड़ी लक्ष्मी दी बड्डी भैन ऐ, ओह् दलिद्दरा ऐ, दलिद्दरा देवी, गरीबी, ओह् भी समुंदर चों निकली। जिसलै दलिद्दरा देवी निकली, गरीबी निकली, ते उसी कोई निं लै। देवते आखा दे, "असें बी निं लैनी", राक्षस आखा दे, "असें बी निं लैनी।" हुन गरीबी कु'न लै दा? थुआड़े च कुसै दी जुर्रत ऐ लैने? कोई बी निं लैंदा। कु'न ऐ गरीबी घर लेआ? हुन गरीबी निकली, उसी कोई स्वीकार निं करा दा, उसी कुसै ने निं लेआ। फिर लक्ष्मी निकली, लक्ष्मी गी देवते आखा दे, "असें लैनी", राक्षस आखा दे, "असें लैनी।" लक्ष्मी माता आखा दी, "मी अपने जोड़ा बर आपूं चुनङ, पिच्छे होई जाओ।" पैह्ले देवतें आह्ले पासै गेई, आखन लगी, "ना, इं'दे घर निं जाना, क्योंकि जे मी इं'दे घर गेई, इ'नें मेरा दुरुपयोग करना, इ'नें जैशियां मारनियां, ते जे मी राक्षसें दे घर गेई, ते इ'नें शराबां पीनियां।" ओह् राक्षसें दी बी नेईं बनी ते देवतें दी बी नेईं बनी। फिर अग्गें बैठे दा समाधि लाई। लक्ष्मी आखन लगी, "एह्दे कोल बी निं जाना, क्योंकि इ'न्नै मेरे अ'ल्ल दिक्खना गै निं। इ'न्न अग्गें सुआह् मली दी ते मेरी कदर करग? एह् ते अग्गें सुआह् आह्ला बावा।" शिवजी बी उ'न्न स्वीकार निं कीता। अग्गें दिक्खेआ ते विष्णु भगवान, नारायण भगवान, बड़े सुंदर भगवान नारायण। लक्ष्मी ने फटोफट जयमाला जेह्ड़ी भगवान विष्णु दे गला च पाई ओड़ी। लक्ष्मी कुसी मिली गेई? विष्णु भगवान। जिसलै लक्ष्मी दा ते विष्णु दा ब्याह होई गेआ, बैकुंठ गी जान लगी लक्ष्मी, ते ओह्दी बड्डी भैन दलिद्रा आई, गरीबी आई, आखन लगी, भगवान गी आखन लगी, "भगवान, मेरा ते कोई बंदोबस्त करियै जाओ, मिगी ते कोई बी निं लै दा, ना राक्षस लै दे, ना देवता लै दे, मिगी कोई स्वीकार निं करा दा। भगवान, मिगी ते कुतै दस्सो, मी कुत्थै रवां? मी थुआड़ी साली आं, मेरा बंदोबस्त करो, ते जां मिगी बी कन्नै लेई जाओ।" भगवान आखन लगा, "हुन तू कि'यां मेरे कन्नै जाई सकदी? जित्थै लक्ष्मी होवे, उत्थै गरीबी रेही गै निं सकदी।" भगवान ने थोड़ी दूर इक बावा हा बैठे दा, नंग मनूंगा साधु, दलिद्री जेहा साधु। भगवान ने उस साधुआ गी आवाज मारी, "इद्धर आ।" साधु आया, भगवान सद्दग ते कु'न निं जाना। भगवान ने ओह् जेह्ड़ी दलिद्रा हा, ओह् साधुआ कन्नै ब्याही ओड़ी। साधुआ कन्नै गरीबी दा ब्याह करी ओड़ेआ, साधुआ कन्नै। असली जेह्ड़े साधु होंदे, ओह् अकिंचन होंदे। सुदामा असली साधु, गरीबी ने निं छोड़ेआ उसी। साधु कन्नै गरीबी दा ब्याह होई दिला दा। हुन साधु जिसले ब्याह ने कराया, भगवान ने गरीबी दा ब्याह साधु कन्नै कराया, हुन भगवान गी कु'न ना करे? साधुआ दे पल्ले पाई ओड़ी गरीबी, दलिद्रता रानी। साधु जिसले उसी लेइयै अपने आश्रम जा दा हा, अग्गे अग्गे साधु ते पिच्छे पिच्छे दलिद्रा रानी चला दी। जिसले साधु दे आश्रम कोल पुज्जा, साधु अपने आश्रम च बड़ेआ ते अग्गे उस साधु दे चेले जेह्ड़े स्वाहा स्वाहा हवन करा दे, होम करा दे हे, कोई शंख बजा दा हा, कोई आरती करा दा हा। ओह् गरीबी जेह्ड़ी गेटा दे बाह्र गै रेही। साधु अंदर बड़ी गेआ ते गरीबी बाह्र गै रेही। साधु आखा दा, "आ मेरा घर ऐ, आई जा।" आखन लगी, "जित्थे शंख बज्जन, जिस घर शंख दी ध्वनि होवे, जिस घर हवन होन, जिस घर आरती होवे, जिस घर भगवान दी पूजा होवे, जिस घर मंत्र बलोन, उत्थे मैं नहीं जाई सकदी। मी ते उ'नें घरें च जन्नी आं जित्थे सवेरे उट्ठियै कला कलेश होवे, जित्थे सुत्ते दे उट्ठियै लड़ाई लग्गी पवे, मी ते उ'नें घरें रौह्नी आं। बाबा, तेरे घर ते वेद मंत्र बलोआ दे, तेरे घर आरतियां होआ दियां, तेरे घर शंख बज्जा दे, तेरे घर स्वाहा स्वाहा दी आवाज आवा दी। जिनें घरें वेद मंत्र, आरतियां, पूजा पाठ होन, उत्थे गरीबी रेही गै नहीं सकदी। उस घरा च गरीबी दा नामो निशान बी नहीं रौंह्दा।" हुन गरीबी कुत्थै जाए? साधु ने बी खलासी कराई लेई। गरीबी बेचारी बाड़ा दे बूह्टे ख'ल्ल बेहियै नी, पिप्पल दे बूह्टे ख'ल्ल बेहियै रोन लगी पेई। जोर करियै रोआ दी ही, तरकालें दा टैम, छड्डी ओड़ेआ घर आह्ले ने। गरीबी गी कु'न रक्खा दा? लक्ष्मी गी ते सारे रखदे, पर गरीबी गी कोई नहीं रखदा। साधु बी छोड़ियै चली गेआ, उन्न खलासी कराई लेई, ओह् अपने आश्रम बड़ी गेआ। इत्थूं तुसें सिक्खना चाहिदा कि जिस घर च सवेरे शामी आरती होवे, उत्थै गरीबी नहीं औंदी। जिस घर च शंख बज्जन, उत्थै गरीबी नहीं औंदी। जिस घर च होम हवन होन, उत्थै गरीबी नहीं औंदी। एह् घरें अपने च करा करो, ते नेईं ते गरीबी अंदर आई जाग। उ'नें घरें च गरीबी जंदी जित्थै एह् चीजां नेईं होंदियां, पूजा पाठ नेईं होंदी, आरती नेईं होंदी। शामी सवेरे आरती करनी। हुन जेह्ड़ी गरीबी ही, दलिद्दरता, ओह् बड़ा दे ख'ल्ल रोआ दी ही, पिप्पल दे ख'ल्ल। तरकालें दा समां हा, दिन घरोने दा समां हा, सिर खुरकी खुरकियै रोआ दी ही, जोरी जोरियै। ओह्दी रोने दी आवाज बैकुंठ च गेई। जिसलै बैकुंठ च रोने दी आवाज गेई, लक्ष्मी आखन लगी भगवान गी, "प्रभु, मेरी भैना पर कोई संकट आई, एह् आवाज मेरी भैना दी।" "जल्दी चलो प्रभु, मेरी भैन उप्पर कोई संकट आई ऐ।" भगवान ते लक्ष्मी उस मौके बैकुंठ च जिसलै इस धरती पर आए ते अग्गें दिक्खेआ बड़ा दे ख'ल्ल जेह्ड़ी दलिद्रा रानी बैठी दी ते रोआ दी। भगवान लक्ष्मी ने ते विष्णु भगवान ने पुच्छेआ, "केह् होआ, की रोआ दी? एह् कोई टैम ऐ रोने दा, तरकालें टैम?" ओह् बी सिर खुरकी खुरकी रोआ दी। आखदे तरकालें दे टैम दौनें हत्थें कन्नै सिर निं खुरकना। जिनें घरें बिच दरोआजें च जनानियां तरकालें टैम सिर खलारियै इ'यां खुरकन, उत्थै बी गरीबी औंदी। जित्थै इ'यां झांटा खलारे दा होवे ना, ते इ'यां, इ'यां, इ'यां करा दियां होन, उसलै गरीबी इ'यां करा दी। उस्सै समें भगवान ने आखेआ, "केह् होआ?" उन्नै आखेआ, "जेह्दे कन्नै तुसें मिगी ब्याहेआ, ओह् छोड़ियै चली गेई। ओह्दे घर ते हवन होआ दा, ओह्दे घर ते मंत्र बलोआ दे, पूजा पाठ होआ दी, ते जित्थै पूजा पाठ, आरती, शंख दी ध्वनि होवे, उस घर ते में जाई निं सकदी प्रभु। मेरा रौह्ने दा बंदोबस्त करो। तुस मेरे भनोआ लगदे ओ, में थुआड़ी साली लग्गनी आं।" भगवान ने आखेआ, "भला फाह् बने, साली कोई झल्ला दा गै नेईं।" उस्सै समें भगवान विष्णु गी आखा दी, "मेरा रौह्ने दा बंदोबस्त करो।" भगवान विष्णु ने आखेआ, "जा, जेह्ड़े लोक बड़ कट्टगन, उं'दे घरें तू रौह्गी। जेह्ड़े लोक पिप्पल बड्ढगन, बड़ बड्ढगन, उं'दे घरें तेरा वास होग।" तां करियै लोक पिप्पल निं बढदे, क्योंकि जेह्ड़ा पिप्पल बढदा, उसी तुस दिक्खेओ, ओह् अमीर निं होई सकदा, गरीब गै रौह्ग जेह्ड़ा बी बड्ढे। जेह्ड़ा पिप्पल गी कट्टग, उस घरा च तेरा वास होग। रौह्ने गी थाह्रे दस्सन लगा भगवान, जेह्ड़े लोक पिप्पल दे ख'ल्ल ताश खेलङन, उं'दे घरें बी तेरा वास होग। मते लोक बड़ा दे ख'ल्ल जुआ खेलदे, ताश, उं'दे कन्नै बी गरीबी उं'दे घरें जंदी। जुआरी बंदा कि'यां अमीर होई सकदा? होई सकदा? बड़ दे ख'ल्ल निंदेआ चुगली नेईं करनी, बड़ दे ख'ल्ल भजन करना चाहिदा बंदे। पिप्पल भी भगवान दा रूप ऐ। फिर भगवान ने आखेआ, "जा, उस घरा च तेरा वास होग जित्थै सुत्ते दे उट्ठियै लड़ाई शुरू होंदी ऐ, जनानी बंदे दी, प्यो पुत्तरा दी, सस्स नूंह दी, उत्थै बी तू रौह जाई।" परहेज करना, सवेरे उट्ठियै थोह्ड़ा जेहा मूंह बंद रक्खना, गरीबी औंदी। मास्क चाढ़ी लैना कोई 2 घैंटे, 2 घैंटे सवेरे मास्क रक्खना। में बड़े बारी दिक्खेआ केइयें घरें, केईं रात बड़ी मुश्कलें कढदे, केइयें दी रात बड़ी मुश्कलें निकलदी, फिर लड़चे कुल्ले दिन चढ़े दे। ओह् ते जेह्ड़े 2-4 घैंटे सौंदे, ओह् पता निं कि'यां कढदे, सोचदे जल्दी उठचै ते युद्ध शुरू करचै। उत्थै गरीबी औंदी, उत्थै दलिद्दरता औंदी। एह् भगवान ने ओह्दे रौह्ने गी घर दस्से, गरीबी केह्ड़े केह्ड़े घर औग। सुत्ते उट्ठियै जिन्ना मर्जी मूड खराब होवे, चुप रौह्ना। होई सके ते सवेरे उट्ठियै राम राम करना, कृष्ण कृष्ण करना, राधे राधे करना, शिव शिव करना। खरा हा कल मिस्त्री होर आखा दे भी सवेरे उट्ठियै प्रभात फेरी कढगे ते सानू कथा दा फल मिलग। ओह् ते बथेरे टटेआ दे, पर कोई मन्ने ते तां। नारायण। मेरा आखने दा उ'ऐ टैम सौने दा होंदा। केइयें गी ते नींदर गै 4 बजे दे बाद च औंदी। सना। भगवान ने आखेआ, जेह्ड़े सवेरे गै लड़ाई लागन, उं'दे घरें तेरा वास। परहेज करना, सवेरे निं लड़ना। लड़ाई जिस घर होवे, गरीबी उस घरा च डेरा लाई लैंदी। लड़ना कैह्दे उप्पर ऐ? केह् ऐ थुआढ़ा जेह्ड़ा इत्थै कोई लेई गेआ थुआढ़ा? तुस लेइयै केह् आए हे? खाल्ली आए हे, खाल्ली जाना। जो कुछ लेआ इत्थूं लेआ, जो कुछ जाना इत्थै जाना, ते फिर बैर बरोध कैह्दा? कैह्दा बैर बरोध? ईर्षा कैह्दी? सैल हसदे खेढदे रौह्ना, सैल रौह्ना, राम राम जपना। कोई इन्ना जीवन थोड़े ऐ कि जेह्ड़ा अस इन्ना ज्यादा बैर बरोध पाइयै जाचै। फिर भगवान ने आखेआ, जिस घरा विच कलह होग, उस घरा च तेरा वास होग। जिस घरा च आरती निं होग, जोत निं जगग, पूजा पाठ निं होग, कोई हवन निं होग, उस घरा विच बी तू रौह। जिनें घरें च कदें आरतियां, पूजा पाठ निं होंदियां, उत्थै बी तेरा वास होग। जोत बाल, जोत दा केह् मतलब ऐ? जोत जिसलै अस बालने आं, जोत गी दिक्खियै बगैर मंत्र पढ़े दे, बगैर सद्दे दे देवता उस घर आई जंदे। जोत गी दिक्खियै, जि'यां जोत बलदी, देवी देवता उस घरा च बगैर सद्दे आई जंदे। जोत बालो शामी सवेरे। नेईं औंदी आरती, थोड़ा जेही कोई त्वमेव माता पिता त्वमेव इन्ना हारा गै बोली ओड़ा करो। फिर भगवान ने आखेआ, उस घरा विच तू रौह जिस घरा च राती जूठे भांडे पेदे रौंह्दे, उत्थै बी तेरा वास हो। एह् भगवान विष्णु गरीबी गी रौह्ने गी घर देआ दा। जिनें घरें च राती जूठे भांडे पेदे रौंह्दे, 2-2 दिन, 3-3 दिन बैड्डें ख'ल्ल पेदे, रसोइयें च पेदे, उत्थै गरीबी औंदी। शामी बर्तन साफ करियै सौना, आलसी निं बनना, दलिद्दरी निं बनना, उत्थै बी गरीबी दा वास होंदा। कथां बड़ा कुछ देआ दियां न सानू, क्योंकि कथां ऋषियें मुनियें दी बाणी, भगवान दी बाणी। इन्नियां जगह भगवान ने गरीबी गी रौह्ने वास्ते दित्ती। इ'नें इ'नें घरें च तेरा वास होग, जित्थे हवन होग न, पूजा पाठ होग, आरती होग, शंख ध्वनि होग, उत्थे तू नहीं जायां, उत्थे लक्ष्मी जाग। उसदे बाद फिर समुंदर दा मंथन होया, फिर देवता ते राक्षस समुंदर गी सोलन लगे। जिसलै दोबारा समुंदर गी सोलन लगे, हजारें दे स्हाबा अप्सरां निकलियां, ओह् बी स्वर्ग च चली गेई। अप्सरां जेह्ड़ियां स्वर्ग दी शान न, इंद्र दा सुख देने लेई। एह् तुलसी माता बी समुंदर मंथन चों निकली दी। तुलसी, वृंदा, जिसी अस वृंदा आखने। जिसलै सब कुछ निकलेआ, ओह्दे बाद च सोला दे कैह्दे लेई कि अमृत निकलना। जेह्ड़ा अमृत पीग, ओह् अमर होई जाग। ते भगवान ने देवतें गी लारा लाए दा हा, "मैं तुसें अमृत पलैंग।" जिसलै दोबारा समुंदर दा मंथन होया ते उस बिच्चों मदरा, शराब निकली। ओह् शराब भगवान ने राक्षसें गी पलाई ओड़ी। शराब राक्षसें दा कम्म ऐ पीना। राक्षसें उसलै शराब पीती, मदरा, मदरा बी समुंदर चों निकली। एह् राक्षसें गी देई ओड़ी अमृत। जे शराब नहीं राक्षसें पीती दी होंदी ते देवतें अमृत मिलना हा उ'नेंगी। शराबी बंदा अमृत कि'यां पीग? देवतें नहीं पीती शराब ते तां अमृत पीता उ'नें। शराबी बंदे गी होश गै नहीं होंदी, उ'न्नै अमृत कुत्थों पीना? ते शराबी बंदे दे घर पैसा होई सकदा, पर शांति नहीं होई सकदी, कदें बी नहीं, सुख नहीं होई सकदा। पैसा होग लेकिन सुख शांति नहीं होगी। जुआरी बंदे दे घर सुख शांति नहीं होगी, क्योंकि इत्थै कलयुग रौंह्दा। घर जाइयै दिक्खेओ, जे शांति होग ते आखेओ। ओह्दे बाद च धनवंतरी भगवान निकले, अमृत दा कलश लेदा धनवंतरी भगवान। एह् जेह्ड़ा कुंभ ऐ, एह् कुंभ निकलेआ, कुंभ लेदा अमृत बिच। जिसलै अमृत निकलेआ ना, उसलै फटोफट राक्षसें खोही लेआ अमृत। राक्षस जोरा आह्ले हे, शराब पीती दी, शराबी बंदे च कुदरती गै जोर होंदा। अमृत खोही लेआ। जिसलै अमृत खोही लेआ ना राक्षसें, हाहाकार मची गेई, क्योंकि देवतें सोचेआ, "इस अमृत लेई ते असें इन्नी मेहनत कीती, इन्ना दुख झल्लेआ, अमृत राक्षस खोहियै लेई।" जिसलै अमृत राक्षसें खोही लेआ, ते देवते हाहाकार करन लगी पे। जिसलै देवतें हाहाकार कीती, "भगवान, जल्दी आओ, जल्दी आओ," उसलै भगवान ने इक अवतार लेआ, मोहनी अवतार। बोलो मोहनी भगवान की जय। भगवान 16-17 सालें दी कुड़ी बनियै प्रकट होई। इन्नी सुंदर स्त्री बनियै भगवान कृष्ण प्रकट होए। मोहनी, मोहनी उसी आखदे जेह्ड़ी हर कुसै गी मोही लै। जिसलै ओह् मोहनी भगवान प्रकट होए, कृष्ण गै मोहनी बनियै आए, ते राजे अजे बलि ने अमृत फड़े दा हा, राक्षस पीना चांह्दे हे ते अमृत रेही गेआ उं'दे कोल। सारे उस मोहनी भगवान आह्ले पासै दिक्खन लगे, अमृत पीना भुल्ली। आखन लगे, "भाई दिक्खो, किन्नी सुंदर स्त्री ऐ, पैह्ली बारी दिक्खी। छोड़ो परे, केह् अमृत पीना, पैह्ले एह्दे कन्नै दो चार गल्लां करी लैचै। ते जे मन्नी जंदी ऐ ते की निं एह्दे हत्थें अमृत पीगे ते होर सुआद औग।" ओह् भगवान विष्णु हे, अग्गें मोहनी बने दे हे। सारे राक्षस आए भगवान कोल, आखन लगे, "देवी, तू कौन आ? इन्नी सुंदर स्त्री असें पैह्ली बारी दिक्खी, तू है कौन? अपना परिचय दे।" भगवान आखा दे, राजा बलि आखा दा, "जे तू अपने हत्थें सानू अमृत पलाई ओड़े, ते साढ़े धन्न भाग होङन।" भगवान आखा दे राक्षसें गी, "मैं बजारू स्त्री आं, जिसी वैश्या आखदे। मैं बजारू स्त्री आं। बेवाकफ स्त्री उप्पर कदें बंदे ने विश्वास नहीं करना चाहिदा।" भगवान आखा दे, "तुसें मेरे उप्पर विश्वास कि'यां कर लेआ? मेरा थुआड़ा जद परिचे गै कोई नहीं, मी थुआड़ी वाकफ गै नहीं।" भगवान आखा दे, साढ़े शास्त्रें च लिखे दा, जिस स्त्री कन्नै परिचे नहीं होवे, ओह्दे कन्नै नहीं बोलना चाहिदा, बंदा ठगेआ जंदा। जद मी थुआड़ी वाकफ गै नहीं, भगवान आखा दे, मेरा थुआड़ा परिचे गै नहीं, ते तुसें इन्ना विश्वास कि'यां मेरे उप्पर करी लेआ कि तू सानू अमृत पलै? जेह्ड़ा बंदा बेवाकफ जनानी उप्पर विश्वास करदा, ओह् बंदा ठगेआ जंदा। भगवान आखा दे। पर ओह् शराब पीती दी ही, नशा होए दा हा, दो-दो लब्भा दियां, आखा दा, "ना, ना, सानू तेरे उप्पर पूरा विश्वास ऐ, तू पलै सानू, तेरे उप्पर पूर्ण विश्वास ऐ सानू।" भगवान ने आखेआ, "फिर सुनी लैओ, जे मेरे उप्पर विश्वास ऐ ते जो मी करंग, तुसें रोकना टोकना नहीं होग। जो मी जि'यां चाहंग, मी अपनी मर्जी करंग, मंजूर ऐ तुसेंगी?" आखन लगे, "मंजूर ऐ, जो तू आखगी सानू मंजूर ऐ।" ओह् भगवान हे। भगवान ने अमृत लेआ, इक लैन राक्षसें दी बनाई ते इक लैन देवतें दी। उन्नै आखेआ, "इद्धर देवते बेही जाओ, इद्धर राक्षस बेही जाओ।" भगवान ने आखेआ, "बोलग कोई नहीं भाई, मेरी मर्जी ऐ, मैं जिद्धरा मर्जी शुरू करां बंडना, बोलना नहीं।" आखन लगे, "ठीक ऐ, नहीं बोलदे।" इद्धर राक्षस बेही गे, इद्धर देवते बेही गे, बंडने आह्ला कौन होई गेआ? भगवान। ते भगवान ने अग्गें गै देवतें गी लारा लाए दा हा कि मैं तुसें अमृत पलैंग। नारायण। भगवान केह् करन लगे, दिक्खा दे राक्षसें अ'ल्ल, राक्षसें थोड़ी-थोड़ी लाई दी ही, मदरा पीती दी ही, ओह् अग्गें गै बेहोश हन। भगवान दिक्खा दे उद्धर ते अमृत चोरी-चोरी देवतें गी पलैंदे जा। सारे देवतें गी अमृत पलैंदे-पलैंदे जा दे हे। जेह्ड़ा अमृत पींदा जा दा, अमर होई, उन्नै थोड़े मरना हा, ओह्दे शक्ति औंदी जा दी। इक राक्षस हे जिन्न शराब नहीं पीती दी, राहु, उन्न शराब नहीं पीती दी। ओह् सेही करियै आखन लगा, "ओहो, एह् स्त्री होई गै नहीं सकदी, एह् भगवान ऐ, एह् ते ठग्गी गेआ सानू सारें गी।" बाकी आह्लें सारे घुट्ट लाए दा हा, उन्न नहीं पीती दी। ओह् बल्ले दी डोल देवता बनियै ते सूरज ते चंद्रमा दे बिच बेही, ओह् देवतें दी लैना च बेही जानी, क्योंकि उन्न पीती दी नहीं ऐ। ते बाकी आह्ले ते अग्गें लालां बगा दे हे, क्योंकि उ'नें मदरा गी रज्ज लाए दा हा। जेह्ड़ा मदरा पीग, ओह् अमृत कि'यां पी सकदा? ओह् दौनें दे बिच बेही गेआ राक्षस देवता बनी। भगवान इ'यां बंडदे-बंडदे जा दे हे, सारे देवतें गी अमृत पलाई ओड़े दा हा भगवान ने। सूरजा ते चंद्रमा दे बिच ओह् राक्षस देवता बनियै बैठे दा। जिल्ले भगवान उसी अमृत पलैन लगा ना, अजे अमृत ओह्दे गले च गै पुज्जा ते सूरज ते चंद्रमा ने चुगली लाई ओड़ी, "भगवान, जिसी तुस अमृत, देवता निं ओ।" जिल्ले उन्नै आखेआ, "देवता निं," भगवान ने चतुर्भुज रूप धार लेआ, नारायण रूप धार लेआ, सुदर्शन चक्र निकलेआ, ओह्दा सिर कट्टी ओड़ेआ। सिर कट्टी ओड़ेआ, पर ओह् मरेआ निं, क्योंकि अमृत पी बैठे दा। मरेआ निं। ओह्दे दो रूप होई, सिर राहु बनी गेआ, धड़ जेह्ड़ी ओह् केतु बनी। एह् तां पूजे जंदे न, नमें ग्रहें बिच इ'नेंगी बी पूजेआ जंदा, क्योंकि इ'नें अमृत पीते दा ऐ। ओह् राहु केतु बनी। चुगली कु'न लाई? सूरज चंद्रमा ने। इस करियै राहु सूरज चंद्रमा गी ग्रैह् बनियै लगदा, कश्ट दिंदा। अज्ज धड़ी देआ दा, क्योंकि उ'नें चुगली लाई। अड़ेआ, भगवान गी नहीं पता ऐ कि राक्षस बैठे दा ऐ? भगवान कोल कोई चीज छप्पी दी ऐ ही? भगवान एह् गल्ल आखदे, भगवान ने शास्त्रें च लिखे दा, कि जेह्ड़ा रुट्टी बरताने आह्ला बंदा होवे, जेह्ड़ा बंडावा होवे, कुसै गी थुआड़े चों मौका मिली जाए कोई चीज बंडने दी, प्रसाद बंडने दी, भगवान ने आखेआ भेदभाव नहीं करना। अगर जेह्ड़ा बंदा बंडने आह्ला भेदभाव करदा, ओह् अगले जन्म च अन्ना होई जंदा संसार दे बिच। जिसी रुट्टी बरताने दा मौका मिले, कोई प्रसाद बंडने दा मौका मिले, भगवान ने आखेआ कि कदें भेदभाव नहीं करेओ। एह् नहीं दिक्खेओ, एह् अपना ते में पंज गुलाब जामुन इत्थै छोड़ी ओड़ां, एह् बगाना ते इत्थै इक छोड़ां। जेह्ड़ा बंदा बंडदे होई भेदभाव करग, ओह् अगले जन्म च अन्ना होइयै संसार च औंदा। भगवान गी पता हा कि राक्षस, लेकिन भगवान ने भेदभाव नहीं कीता, उसी भी पलाई ओड़ेआ। क्या भगवान गी नहीं पता कि राक्षस बैठे दा? भगवान एह् शिक्षा देआ दे असें लोकें गी जे सानू भी कुतै चौलें आह्ली त्रांबड़ी थ्होई जाए ते एह् नहीं दिक्खना कि अपना ते इत्थै चौल बद्ध सुट्टी ओड़ां, एह् बगाना ते इत्थै घट्ट सुट्टां। जेह्ड़ा भेदभाव करदा, उसी सजा मिलदी। द'ऊं बंदें गी सजा मिलदी, इक दान देने गी रोकने आह्ले गी, जेह्ड़ा दान दिंदे होई रोकदा, ओह् काना होई जंदा, जेह्ड़ा बंडदे होई भेदभाव करे, ओह् अन्ना होई जंदा संसार दे बिच। प्रसाद बंडना ते बराबर बंडना, भावें अपना होवे ते भावें पराया होवे, भावें दुश्मन भी होवे। जे दो दो लड्डू देआ दे ते सारें गी दो दो गै देने। एह् नहीं दिक्खना अपना आह्ली लैन जेह्ड़ी ऐ, उद्धर पंज पंज सुट्टी ओड़े, जेह्ड़ा बगाने ने उत्थै इक इक सुट्टेआ। ओह् बंदा, भगवान आखदे, अगले जन्म च अन्ना होइयै दुनिया च आंदा। कदें नहीं एह् कम्म करना। भावें दाल बरता देओ, भावें अंबल बरता देओ, भावें मिट्ठे चौल बरता देओ, बराबर देओ। जे तुसें बंडने दा मौका मिले, भेदभाव नहीं करेओ। जियां भगवान ने नहीं कीता, इयां असें भी नहीं करना। भगवान गी पता है राक्षस है, लेकिन भगवान ने फिर भी उसी अमृत पलाई ओड़ेआ। उसलै ओह् राहु ते केतु दो राक्षस होई गे। युद्ध शुरू होई, राक्षसें गी पता लग्गी। हां, हुन टैम भी बड़ा होई गेआ, तो अज्ज दी कथा गी इत्थै विराम। कल फिर तीसरे दिन दी कथा शुरू करगे। तो तुसें पता लंगर रोज होंदा इत्थै, ते भागवत कथा च निजम कल मिस्त्री होरें दस्सेआ हा भी इक्को टैम खानी, इक टैम खानी, ते ओह् ते इत्थै गै खाइयै जाना। कल फिर इत्थै होई जानी। केह् गल्ल? इन्ना हारा ऐ भई तुस भाई दान बड़ा करदे। एह् ते खरा होआ कल मिस्त्री होरें प्रसाद आह्ला नांऽ करी ओड़ी, नेईं ते वाकई ढेर लाई ओड़दे रेह्, पर मिगी बड़ा घाटा होआ। पैंदा ਏ, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल श्री राधे। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम खातर नच्चना पैंदा। जय हो। गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामने होवे शाम नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। हरि। बड़े हरि बोल। ताली की सेवा। श्री राधे। हरि बोल, जय हो। श्याम नाल यारी हो जांदे, ओ श्याम नाल यारी हो जांदे, ओ लोक लाज परवाह ना रैंह्दी, ओ लोक लाज परवाह ना रैंह्दी। जद प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ए। जद प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा। हरि बोल। हरि बोल। सभी गाएं। जय हो। हरि बोल। जद आप मिलाए अखियां ते अत्थरूं बग जांदे। जद आप मिलावे अखियां तो अत्थरूं बग जांदे। लोकी कमली कमली आखण लग जांदे। लोकी कमली कमली आखण लग जांदे। जब हो जाए बदनाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल। हरि बोल। गुरु पाके। दूरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पाके। हरि बोल। ओए नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पाके। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पाके। अपने गुरां ले हार मंगनिया। जय हो। ओए अपने गुरां ले हार मंगनिया। ओ हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पाके। हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पाके। जय हो। हरि बोल, जय हो। बोलो शंकर भगवान की। हुण सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर लंगर प्रसाद। हरि ओम जय हरे। स्वामी जय जगदीश हरे। करे आवे। श्याम सुंदर करे आवे, पाषंड के शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम्ह बिन और ना दूजा, प्रभु बिन और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओ बेड़ा के तारे, तुम पूरन परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओ बेड़ा के तारे, तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। ओ बेड़ा के तारे, तुम हो एक बहुचर, सबके तानपति, स्वामी सबके तानपति। किस विध मिलो मन, मिलो बंसरी वाले, तुमको मैं पहुँची। बेड़ा के तारे, दीनन को दुख हरता, ठाकुर तुम मेरे। हम सेवक हम तेरे, अपने हाथ उठाओ, अपनी चरनी लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। ओ बेड़ा के तारे, विषय विकार मिटाओ। अवगुण हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन हरि सेवा। ओ बेड़ा के तारे, तन मन धन सब है तेरा, सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओ बेड़ा के तारे, श्याम सुंदर की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओ बेड़ा के तारे, जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, दूर करे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय।